थोह्ड़ा जेहा पाओ इद्धर। चुक्क लै मुलड़ा, बेस मत बनाओ। ओम नारायण श्री राधे हरि ओम। ओम नारायण श्री राधे हरि ओम। ओम। नारायण, ओम श्री राधे। ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्री कृष्णाय नमः। श्री गुरुवे नमः। श्री कृष्णाय नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। अहं हरे तव पादेकमूलं दासानुदासो भवितास्म भूयः। मनाक् स्मरेतासुपतेर्गुणास्ते गृणीतवाक्करं करोतु कायः। राधा पूर्ण शक्ति और कृष्ण पूर्ण शक्तिमान, दुई वस्तु वेद नाही शास्त्रेर प्रमाण। श्री राधा मम हृदय वसो और कृष्ण करो युगल चरण वंदन करूं। जय जय राधे श्याम, जय जय राधे श्याम, जय जय राधे। श्याम। बाल कृष्ण लाल की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। बोलिए श्री स्थान देवता की जय। बोलिए शंकर भगवान की जय। श्री कुलदेव भगवान की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। जय जय। आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री सारंग, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी दे श्री चरण कमलां दा ध्यान करदे होए सारे भगवान दे सुंदर भगवान नाम कीर्तन दे विच प्रवेश करिए। पधारे हुए सभी वैष्णव जनों को, संत जनों को, विप्र जनों को, सबको व्यास मंच से राम राम, सभी को प्रणाम। कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ। हां, मुक्कने नेईं ओ। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। पिंजरा निमाना रही गया, हां रही गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। एह् कम्म धंधे ते मुकने नहीं है। क्या आज तक कभी किसी के काम खत्म हुए? क्या आज तक कदी किसे दे कम्म खत्म होए? जे उं'दे कम्म खत्म नहीं होए ते कम्म साढ़े भी खत्म नहीं लग्गे होन। इसलिए भगवान अग्गे केह् आखना, कम्म बंदेआ, एह् भगवान अग्गे नहीं आखना, एह् सानू आखेआ गेआ। एह् जीवन दी सच्चाई सानू दस्सी गेदी ऐ कि कम्म ते साढ़े मुक्कने नहीं, पर बंदा मुकदा मुकदा मुक्की जंदा। महाराज जी सनांदे कि जे 60 साल तक दौड़ियै कुछ नहीं बनेआ ते 4-5 साल जेह्ड़े अग्गें रेही गेदे आ, उ'नेंगी दौड़ियै बिच केह् लब्भी जाना? बस इ'यो ऐ कि ईश्वर दा भजन करी लेआ जाए। कम्म बंदेआ तेरे मुक्कने नेईं ओ, हां मुक्कने नेईं ओ, बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। बंदा मुकदा मुकदा मुक्की हो गया। पिंजरा निमाना रही गया, हां रही गया। पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। ओ पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। श्री राधे हरि बोल। जिन्हां बागां दा कोई माली नेईं ओ, कोई मालन नेईं ओ, बाग सुकदा सुकदा सुक्की हो गया। बाग सुकदा सुकदा सुक्की हो गया। ओह्दे आखने दा मतलब केह् ऐ कि जिन्हां बागां दा कोई माली नेईं ओ, माली आखदे गुरु महाराज गी। इ'यां संसार दे बिच बी तुसीं दिक्खो कि बाग लग्गे दा होवे ते बिच माली नेईं होवे ते बाग उजड़ी जंदा। उसी प्रकार जीवन दे बिच गुरु नेईं होवे ते जीवन ते इक प्रकार दे जि'यां बाग उजड़ी जंदा, इ'यां जीवन उजड़ी जंदा। बाग जे उजड़ी जाग ते उसी बाद बिच हरा भरा करने गी बड़ा टाइम लगदा, लगदा ना? उ'नें इस्सै गल्ल दा जिक्र एह्दे च कीते दा, जिन्हां बागां दा कोई माली नेईं ओ, कोई मालन नेईं ओ, बाग रैंह्दा रैंह्दा रेही हो गया। बाग सुकदा सुकदा सुक्की हो गया। कि कम्म बंदेआ तेरे मुकने नेईं ओ, हां मुकने नेईं ओ, पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। मुकदा मुकदा मुक्की हो गया। श्री राधे। श्री राधे। जिन्हां मंदरां दा कोई पुजारी नेईं ओ, पूजा पाठ नेईं ओ, मंदर रैंह्दा रैंह्दा रेही हो गया। मंदर रैंह्दा रैंह्दा रेही हो गया। कि पिंजरा निमाना रही गया, हां रही गया, पंछी उडदा उडदा उड्डी हो गया। श्री राधे। जिन्हां मैह्लां दा कोई राजा नेईं ओ, कोई रानी नेईं ओ, मैह्ल ढैंदा ढैंदा ढेई हो गेआ। मैह्ल ढैंदा ढैंदा ढेई हो गेआ। कि पिंजरा निमाना रही गेआ, हां रही गेआ, पंछी उडदा उडदा उड्डी हो गेआ। पंछी उडदा उडदा उड्डी हो गेआ। श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। दरबारी। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू अपना कवे साइयां, तेरी जोगन बन जावां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू अपना कहे साइयां, तेरी जोगन बन जावां। श्री राधे हरि बोल। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां, तेरी रोगन बन जावां। जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू अपना कवे साइयां, तेरी जोगन बन जावां। श्री राधे हरि बोल। दुनिया का सताया हूँ, तकदीर का मारा हूँ। आखा दे, भक्ति इक ऐसा साधन ऐ जिसी हर कोई करी सकदा। भक्ति उप्पर सारेआं दा अधिकार ऐ, कोई बी भगवान दी भक्ति करी सकदा। योग, तप, ध्यान, चलो एह् ते बड़े औखे ऐ, पर भगवान दी भक्ति ते सारे करी सकदे ऐ ना। पर भगवान दी भक्ति बी जिस समें असें करने आं ते असें सोचने आं कि जे असें राम राम जपगे ते चार लोक सानू केह् आखनगे? जे असें भक्ति भगवान दी करगे ते चार लोक सानू केह् आखनगे? पर बंधुओ, दिक्खो किन्ना सोह्ना आखे दा, उ'नें आखे दा, निंदा से ना हारिए, निंदा से ना हारिए, निंदा जल की धार। निंदा जेह्ड़ी होंदी ना, एह् जला दी धार होंदी। जि'यां जला दी धार आंदी ना उप्परों, ओह् सारा गंद सोतियै लेई जंदी। निंदा बी उसी प्रकार ऐसा इक इंस्ट्रूमेंट ऐ, लाई लैओ, यंत्र लाई लैओ, जां ऐसी मशीन लाई लैओ कि ओह् साढ़े सारे पापां गी जीभा कन्नै साफ करी जंदी। निंदा से ना हारिए, निंदा जल की धार, निंदा से जो डरती मीरा, तो कैसे होती पार। मीरा गी बी ते लोकां ने बथेरियां गल्लां लाइयां हां। मीरा आखा दी ऐ कि दुनिया की सताई हूँ, तकदीर की मारी हूँ, पर उन ईश्वर उप्पर विश्वास रखेआ। दुनिया का सताया हूँ, तकदीर का मारा हूँ। मेरी उजड़ गई दुनिया, मेरी उजड़ गई दुनिया। मेरी उजड़ गई दुनिया, हरि आके बसा जायो। जे तू अपना कवे साइयां, तेरी जोगन बन जावां। श्री राधे हरि बोल। जय हो। मेरा सहारा है, तेरे बिना ना गुजारा है। इक तेरा सहारा है, तेरे बिना ना गुजारा है। तेरे बिना ना हमारा है, हरि अपना बना जाना। तेरे बिना ना हमारा है, हरि अपना बना जाना। जे तू अपना कवे साइयां, तेरी जोगन बन जावां। जे तू मेहर करे साइयां, तेरी जोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां। तेरी रोगन बन जावां। तेरी जोगन बन जावां। तेरी रोगन बन जावां। बाल कृष्ण लाल की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। भक्ति सना दा हा मैं। भक्ति एक ऐसा साधन है जिस साधन से ईश्वर की प्राप्ति होती है, जिस साधन दे नाल भगवान लभदे, उ'नेंगी भक्ति आखदे। यानी भगवान गी मिलने दा साधन भक्ति ऐ। और भक्ति भज धातु कन्नै बनी दी होंदी, जिदा अर्थ होंदा जोड़ना जां जुड़ना। ईश्वर गी अपने नाल जोड़ना भक्ति आखदे उसी। भक्ति कन्नै परमात्मा खुश होंदे। जिस समें भक्ति देवी दे पुत्र ज्ञान और वैराग्य गी यौवन अवस्था लब्भी ही, ते उस समें भक्ति महारानी नारद जी गी पुछदी ऐ, "हे नारद जी, मैं कुत्थै वास करां?" ते नारद जी ने आखेआ हा, "जाओ, जाइयै मेरे भगतां दे हृदय च वास करेओ, मेरे हरि दे भगतां दे हृदय च जाइयै वास करो।" कि'नें भगतें दे हृदय च जाइयै वास करो? ते केह् आखेआ? उठ जाग सवेरे नाम जप लै। बंदे जाग सवेरे नाम जप लै। उठ तड़के सवेरे नाम जप लै। आजा गुरां दे डेरे नाम जप लै। गुरां दे डेरे आइयै, गुरां दे डेरे आइयै बैठियै नाम जपना चाहिदा। गुरां दे डेरे आखदे आइयै सेवा करनी चाहिदी, क्योंकि उ'नें आखे दा सेवा ही परमार्थ दा साधन ऐ। चलो ज्यादा नेईं पर थोड़ी ते होवे, जिन्नी होई सके। सेवा जेह्ड़ी होंदी, ओह् परमार्थ दा साधन होंदी ऐ। सेवा कन्नै राम लभदे। भिल्लनी गी राम लब्भे हे ना, भिल्लनी संतां दी सेवा करदी ही ना, ते भिल्लनी गी राम लब्भी गे। भिल्लनी गी राम लब्भे कि नेईं लब्भे? मीरा संतां दे बिच जाइयै संतां दी सेवा करदी ही, संतां दे बिच जाइयै नृत्य करदी ही, ते उसी राम लब्भे? लब्भे ना, उसी कृष्ण लब्भेआ ना? क्योंकि सेवा ही परमार्थ दा साधन ऐ। पर असें सेवा दे बिच बी केह् करी ओड़ने आं, त्रुटि करी ओड़ने आं कि केह्ड़ा कोई दिक्खा दा हल्ले, जिसलै कोई दिक्खग ते फिर सेवा करगे, चलो थोह्ड़े नंबर बनी जानगे, हैं? सारा दिन असें लेटी रौह्ने आं, लेकिन कोई आखे ना कि कक्ख चुक्की उद्धर उद्धर करना, गुरु दे घर आइयै सानू शर्म आंदी कि असें एह् करने वास्तै आए दे आं। मेरी बी मानसिकता ऐसी ऐ, मैं कुसै गी निं आखा दा, मेरी मानसिकता बी ऐसी ऐ कि असें एह् करने वास्तै आए दे आं, कि असें कक्ख चुक्कने वास्तै आए दे आं। हैं? एह् मैं कुसै दी गल्ल निं, अपनी मानसिकता, मेरी मानसिकता बी इ'यो ऐ कि कक्ख चुक्की उद्धर दा उद्धर नेईं करना, क्योंकि शर्म आंदी ऐ कि जे कुतै ब्हारी फड़े दे सानू कुसै ने दिक्खी लेआ ते ओह् आखग, "यार, एह् ते सवेरे ब्हारी मारा दे हे।" पर भिल्लनी बचारी ब्हारी बी मारदी ही ते लोकां दियां गल्लां बी सुनदी ही। पर फिर बी आखदे हे, "मेरे राम इक दिन आनगे, मेरे राम इक दिन आनगे।" फिर अजकल इक फैशन बड़ा चले दा ऐ। ओह् फैशन केह् ऐ कि असें कर्म नेईं करदे ते आखदे असें इत्थै बैठियै गै राम राम जप्पी लेआ, भगवान सानू इत्थै बैठे दे गै लब्भी गेआ। जे परमात्मा इत्थै बैठियै लब्भी जंदा ते ब्राह्मण बचारे सवेरे 8 बजे लगदे आ बोलन, 2 बज्जी गे बोली बोली, ते ओह् बी बैठियै मना च गै राम जप्पी लैंदे। क्या गुरु महाराज अरनिये दी धरती उप्पर बैठियै राम राम नहीं जप्पी सकदे क्या? एह् जेह्ड़े आखदे आ ना कि असें लम्मे पेदे राम राम जप्पी लैने आं, मैं इक दिन प्रश्न कीता हा महाराज अग्गें, मैं आखेआ, "महाराज, सुनने च केई बारी आंदा, केई लोक आखदे कि असें लम्मे पेदे ते लम्मे पेदे राम राम जप्पी लेआ, असें सुत्ते पेदे राम राम जप्पी लेआ।" ते महाराज ने खड़ाका मारेआ, आखन लगे, "ओह् मूर्ख लोक होंदे ऐ, ओह् अलखी लोक होंदे ऐ जेह्ड़े इन्नी गल्ल बोलदे कि लम्मे पेदे मैं राम राम जप्पी लेआ।" गुरु महाराज ने उसी कैह्दी उपाधि दित्ती? मूर्खता। ते जेह्ड़ा फिर गुरु दी नजर च मूर्ख होया ते फिर ओह् परमात्मा दी नजर च बी मूर्ख होया। जिन्ना मर्जी अच्छा कर्म करी लेइए, जे गुरु दी नजर च असें मूर्ख ऐं ते फिर ईश्वर दी नजर च बी असें मूर्ख ही रैह्ना ऐ, जो मर्जी होई जाए। इसलिए थोह्ड़ा अलख छड्डियै जिन्ना होई सके, एह् निं कि खैर असें बी ते उन्ना ही करने आं जिन्ना आखा ने आं, ज्यादा निं, थोह्ड़ा जिन्ना होए उन्नी गुरु घर आइयै सेवा करनी गै चाहिदी ऐ। उ'नें तां आखे दा कि आजा गुरां दे डेरे नाम जप लै। गुरु महाराज दे आश्रम दे विच आइयै राम राम जपने दा 1000 गुणा फल होई जंदा। क्यों? क्योंकि उत्थे वेदां मंत्रां दियां ध्वनियां गूंजी दियां होंदियां। संत जित्थे चरण धरी ओड़दे, ओह् जगह केह् होई जंदी? तीर्थराज प्रयाग दे समान होई जंदी। प्रयाग उसी आखदे जित्थे गंगा, यमुना और सरस्वती दा संगम होंदा। जित्थे संत अपने चरण धरी ओड़न, ओह् जगह तीर्थराज प्रयाग मन्नी गई ऐ। ते प्रयाग दे संगम च जाइयै राम राम जपने दा जिन्ना फल होंदा, उन्ना ही फल गुरु दे डेरे राम राम बैठियै जपने दा फल होंदा। ते क्यों ना इस गुरु घर दे विच असें आए दे आं ते दो घड़ियां राम राम जप्पी लेइए। क्यों ना चार कुतै बैठियै भगवान दियां परिक्रमा करी लेइए, उप्पर आह्ला साढ़ी जेह्ड़ी परिक्रमा मार्ग होग, ओह् छुड़की जाग थोह्ड़ा जेहा। पर कि'यां महाराज, एह् पाप दी गंढ नेईं खु'लदी, गंढां नेईं खु'लदियां हैन कि जिन्ना मर्जी करी लैओ। देवी जी गल्ल सना दे हे ना कि पानी दी ठंडी शीतल लैह्र तो उप्परों आवा दी ऐ, लेकिन घड़े च नेईं भरोआ दी। कैं? घड़ा उल्टा रक्खे दा ऐ। घड़ा उल्टा रक्खे दा। जे घड़ा सिद्धा होंदा ते होई सकदा ओह् बी साढ़ा भरोई जंदा। साढ़ा घड़ा गै उल्टा ऐ, असें कि'यां भगवान दे दरबार दे बिच बैठियै नाम जपी सकने आं? तुसीं दिखदे ओ, जिस समें सवेरे होंदे ऐ, शामीं होंदे ऐ, सारे जिन्ने बी संत होंदे ऐ, ओह् कोई नाम जपा दा, कोई परिक्रमा करा दा। क्यों? संतां गी केह् लोड़ ऐ परिक्रमा और नाम जपी? जेह्ड़े है गै संत न, जि'नें 24 घैंटे नाम जपना, ओह् इत्थै नाम कैसी जपा दे ऐ? पर उ'नेंगी पता ऐ कि इत्थों दा जपे दा जेह्ड़ा नाम ऐ, गुरु दे चरणां च बैठी जेह्ड़ा नाम जपना, ओह्दी महिमा अनेक ऐ। बंधुओ, सारी उम्र इत्थै निं बैठी रैह्ना असें। इत्थै किन्नी देर बैठी रैह्गे? अज्ज निं ते कल धर्मराज दा संदेशा आई जाना, ते फिर उप्पर जाइयै केह् मूंह दस्सना असें? फिर अग्गें असें धर्मराज अग्गें हत्थ अड्डने, इक बारी मौका सानू होर देई ओड़। उ'न्न आखना, इक बारी फट्ट बाही आया ते दूई बारी तुगी केह् देना? इसलेई धर्मराज दी चिट्ठी आने कोलों पैह्ले पैह्ले जिन्ना राम जपोई जाए, उन्ना राम जपी लैना चाहिदा। सत्संग जेह्ड़ा होंदा, ओह् इक प्रकार दा आईना, दर्पण होंदा। सत्संग सानू दस्सी ओड़दा कि असें किन्ने पानी दे बिच ऐ। सत्संग बिचों सानू तिन्न चीजां मिलदियां, तिन्न चीजां करने गी मिलदियां। पैह्ला होंदा तर्पण। सत्संग दे नाल केह् होंदा, जि'यां लोक पितरां गी तर्पण करदे ऐ ना, इ'यां सत्संग दे बिच केह् करना चाहिदा, जेह्ड़े साढ़े पाप ऐ उं'दा तर्पण करी ओड़ना चाहिदा। सत्संग सानू तिन्न प्रकार दियां चीजां दसदा ऐ। पैह्ला दर्पण, दूआ तर्पण, त्रीया समर्पण। दर्पण माने शीशा दस्सी ओड़दा सानू कि साढ़े बिच केह् कमी ऐ। सत्संग दा अर्थ महाराज जी ने एह् समझाए दा ऐ कि सत्संग दा अर्थ एह् होंदा कि सत्संग सुनियै साढ़े मना च जेह्ड़ियां गंदी गतिविधियां न, सत्संग सुनियै सानू जेह्ड़ा लग्गे कि साढ़े च एह् कमी ऐ, उस कमी गी सुधारना ही सत्संग ऐ। सत्संग दा अर्थ एह् नेईं ऐ कि लम्मी लम्मी चौड़ी चौड़ियां कथा सनाई ओड़ियां, सत्संग बड़े बड्डे बड्डे भजन गाई ओड़े, उसी सत्संग निं आखे दा। उसी गाने कन्नै जे जीवन निं बदलेआ ते फिर साढ़ा सत्संग सुनने दा केह् फायदा? सत्संग सुनने दा इ'यो फायदा होंदा कि जीवन च जेह्ड़ियां कमियां ऐ, उ'नेंगी सुधारेआ जाए। एह् परिभाशा सत्संग दी महाराज जी द्वारा दस्सी गेदी ऐ। इ'यां ते सत्संग दियां बड़ियां परिभाशा ऐ, पर गुरु महाराज दे द्वारा एह् परिभाशा दस्सी गेई कि सत्संग सुनने दे बाद मना दे बिच जेह्ड़ियां सानू लग्गे कि साढ़े च कमियां ऐ, उ'नें कमियां गी सुधारना ही सत्संग सुनना ऐ। अपने जीवन दा आचरण शुद्ध करना ही सत्संग ऐ। तां उ'नें आखे दा, आ जा गुरां दे डेरे नाम जप लै। कि जिना लेई बंदेआ तू पाप कमाया ए। जिना लेई बंदेआ तू पाप कमाया ए। अंत अखीर तेरे कम्म नहीं आया ए। क्यों मैं एह् गल्ल आखा ना कि जिन्नी सेवा होई ऐ करी लैनी चाहिदी ऐ। आखदे जिस समें रावण मरेआ ना, रावण जिस समें युद्ध भूमि च मरे दा पेदा हा ना, ते मंदोदरी उद्धरों चलदी चलदी जिसलै रोंदी रोंदी आवा दी ही ना, ते मंदोदरी ने केह् दिक्खेआ कि जिस रावण दे 10 सिर हे, जुदा बोल बाला तिन्ना लोकां दे विच हा, जुदे कोलों सारे देवी देवता डरदे हे, अज्ज उस रावण दे सिरा गी इक कां चुंझ मारा दा, इक कां चुंझ मारा दा। मंदोदरी दिक्खियै हैरान रेही कि एह् रावण ऐ, जिस रावण दा बोल बाला सारी पृथ्वी दे उप्पर हा। सब लोक देवी देवता जुदे कोल डरदे हे, अज्ज ओह्दी खोपड़ी दे विच इक कां चुंझ मारा दा। ओह् कां सानू केह् दस्सा दा हा कि जेह्ड़ा जींदे जी गुरु दी शरण च नेईं गेदे, जेह्ड़े जींदे जी भगवान दा जि'नें नांऽ नेईं जप्पे दा, अंत अखीर उं'दा इयो हाल होना ही होना। कबीर दास जी बी इक बारी इ'यां कुतै जा दे हे ते चलदे-चलदे केह् दिक्खेआ, रस्ते बिच इक नौजवान पट्ठा, नौजवान पट्ठा पंजाबी च आखदे ऐ नौजवान पुत्तर गी, इक नौजवान मुड़ा हा ते शीशा लग्गे दा ते शीशे बिच बड़ी चीरमी पग्ग बन्ना दा, शीशे बिच चीरमी पग्ग बन्ना दा। कबीर दास जी आखन लग्गे, कबीर दास जी चली गे लाग्गों लंघी गे, जिल्ले कोई घैंटे बाद आए ना बापस मुड़ियै, ते दोपैहर जिल्ले बापस दोबारा आए ना, ते दोबारा घैंटे बाद दिक्खेआ ते ओह् मुड़ा अग्गें गै पग्ग जेह्ड़ा हा ओह् बन्ना दा हा। एह् गुरबानी च लिखे दा, गुरबानी च सनांदे ऐ। जि'यां ओह् इक घैंटा लग्गेआ रेहा पग्ग बन्नने वास्ते, ते कबीर दास जी ने आखेआ, "यरा, कोई भगवान दा नांऽ जप्पी लै कर, घैंटा होआ तुगी पग्ग बन्नदे, ते जे इस घैंटे बिच 10 मिंट तू पग्ग बन्नी दी होंदी ते 50 मिंट तू ईश्वर दा भजन कीते दा होंदा, ते ओह् भजन तेरे लेखे नेईं लग्गना।" ते जेह्ड़े बेचारे टटेआंदे ऐ, लोक आखदे, "एह् ते इ'यां बेवकूफ भौंकदे रौंह्दे ऐ।" आखन लगा, "जाओ, बड्डे तुहीं संत आए जाइयै तुहीं नांऽ जपो।" आखदे, जुआनी दा समें होवे ते पिच्छों पैसा होवे ते फिर राम कुत्थै लभदा? कोई सच्चा गुरु लब्भे ते राम लभदा ना। स्हेई आखे दा उ'नें, आखदे, पिच्छे पैसा होवे ते जुआनी दा समें होवे ते फिर राम कुत्थै लभदा? कोई सच्चा गुरु लब्भे ते राम लब्भी सकदा। दूजे दिन कबीर दास जी दोबारा गे, आखन लगे, "यार, तू अज्ज फिर घैंटा लाई ओड़ेआ यार, कोई 50 नेईं ते 40 मिंट ही कुतै ईश्वर दा भजन करी लै कर।" आखन लगा, "जा, बड्डा आया, सानू अपना कम्म करन दे, सानू पता अपना कम्म कि'यां करना ऐ।" आखन लगा, "ठीक ऐ भ्रा।" तीजे दिन कबीर दास जी आखन लगे, "चलो बई, असें ते संत ऐं, साढ़ा आखना फर्ज बनदा ऐ, क्योंकि परमात्मा ने सानू संत वेश दित्ते दा, ते साढ़ा ते फर्ज बनदा ऐ कि असें सारें गी आखिए कि ईश्वर दा भजन करो।" जिल्ले तीजी बार कबीर दास जी ने आखेआ ना, ते उस नौजवान ने केह् कीता, उस कबीर दास जी गी धक्का मारेआ ते जो जो मूंह आया उसी आखी ओड़ेआ। इक गल्ल हमेशा याद रखनी, कोई भगवान दा भगत होवे, कोई भगवान दा संत होवे ना, ओह्दे कन्नै बड़े गंभीरता दे नाल गल्ल करनी। आखदे, संत गी आखना ते परमात्मा गी आखना इक बराबर ऐ। उ'नें इत्थों तक आखी ओड़े दा कि संत को जो तू कहकर दर्शाता है, संत गी कोई तू करियै आखदा ना, ते ओह्दे सारे पुन्न नष्ट होई जंदे। कोई पतिव्रता नारी होए, पतिव्रता नारी अपने पति गी तू करियै आखी ओड़े, ओह्दे सारे पुन्न नष्ट होई जंदे। ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोए। दूएं गी बी ठंड पवे ते आपूं बी ठंड पवे, पर असें केह् करने, आपूं गै सड़े फकोए दे होन्ने आं ते अगले बी साड़ी फूकी ओड़ने आं कि एह् कि'यां शैल हस्सा दा ऐ, निं होंदा ना? तुसीं हस्सा दे मतलब कि है कोई दाल च काला ऐ। जिल्ले कबीर दास जी गी धक्का मारेआ ना, ते जो जो मूंह आया आखेआ उसी। कबीर दास जी ने कपड़े झाड़े, आखन लगा, "ठीक ऐ कबीरा, कुत्ता मैं राम का, मोती मेरा नाम, गले बिच डोरी प्रेम की, वो जित खींचे उत जाऊं।" कबीर दास जी ने आखेआ, ओह् नौजवान मुड़ा आखन लगा, "जा, मैं बड़ी बारी मैं गुरुआं दा संग कीते दा ऐ, मैं 10 साल गुरु कन्नै रेह्दा ऐ।" नौजवान पट्ठा आखा दा। कबीर दास जी आखन लगे, "तू गुरु दे नाल रेह्दा ऐ, पर तू गुरु दा संग नेईं कीता। गुरु दा जे तू संग कीते दा होंदा, गुरु दे आदर्शां दे उप्पर जे तू चले दा होंदा, ते अज्ज तू भगवान दा भजन करा दा होंदा। तू गुरु दे नाल चलेआ, तू गुरु दा संग नेईं कीता। जे तू गुरु दा संग कीते दा होंदा, ते तेरे जीवन दे विच भी चार चांद लग्गे दे होंदे।" धक्का मारेआ, कबीर दास जी गी थोड़ी ठेस ते लग्गी, पर फिर आखन लगा कि "कबीरा, कुत्ता मैं राम का ते मोती मेरा नाम।" आखन लगा, "मैं ते राम दा कुत्ता ऐ, राम जिद्धर मिगी भेजग मैं चली जाना।" कोई 10 सालां बाद ना कबीर दास जी उस्सै रस्ते उप्पर जा दे हे ते केह् दिखदे, इक ढग्गा, इक ढग्गा प्यासा तड़फा दा, तड़फी तड़फी उत्थै मरी गेआ। तड़फी तड़फी उत्थै मरी गेआ। जि'यां तड़फा दा हा ते कबीर दास जी ने सोचेआ कि इस रस्ते उप्पर मेरी बेइज्जती होई ही। फिर आखन लगा, "ना, ना, ओह् ढग्गा तड़फा दा, उसी पानी पलाना मेरा फर्ज ऐ, मिगी पानी पलाना मेरा फर्ज ऐ।" उ'नें केह् कीता, कोई दुखी होवे, कोई गी प्यास लग्गी दी होवे, कोई गी भुक्ख लग्गी दी होवे, जां कोई गी किसे प्रकार दी कोई तकलीफ होवे, ओह्दी तकलीफ दूर करना, ओह्दी तकलीफ इक संत दूर करदा, क्योंकि ओह्दे कोल तकलीफ दिक्खनी होंदी, कोई तकलीफ दे बिच होवे ते। जि'यां उस ढग्गे कोल गे ना, ते केह् दिक्खेआ, इक लाश पेदी, इक लाश पेदी, ते उस लाश दे सिरा बिच कां ठुंगे मारा दे, कां चोंच मारा दे। कबीरदास जी आखन लगे कि नौजवान लाश पेदी ऐ, कौन ऐ? ते लवारस लाश लग्गा दी ऐ, कौन ऐ? अंतर्दृष्टि मारी, जिल्ले अंतर्दृष्टि मारी ना, ते बंधुओ, उइयो नौजवान भट्ठा निकलेआ, जिन्न कबीरदास जी गी धक्का मारेआ हा, ते मूंह च जो जो आया हा, ते कबीरदास जी गी बकेआ हा। उस समें कबीरदास जी ने आखेआ, "जिन संतन का केहा ना माना, ओह्दा अज्ज बी बेड़ा गर्क ऐ, ओह्दा कल बी बेड़ा गर्क ऐ।" जिन संतां दा आखा निं मन्नेआ, ओह्दा अज्ज बी बेड़ा गर्क ऐ ते कल बी बेड़ा गर्क ऐ। खैर, अहें बी ते कोई इन्ने आदर्शां दे उप्पर निं चला दे, पर फिर बी कोशिश करने आं कि जिन्ना होई सके उन्ना अहें चली सकिए एह्दे उप्पर। दिक्खो, जिस समें ओह् नौजवान भट्ठा शीशे अग्गें बैठियै पग्ग ब'नदा हा, ते जे ओह् संत दी गल्ल मन्नी लैंदा, ते कुतै 10 मिंट ही राम राम जप्पी लैंदा, जां उस संत दा अपमान निं करदा, ते केह्ड़ी कोई आफत लग्गी ही आन। पर बंधु, ओह् आखदे, जुदे अहें दोशी होने ऐ, जुदे अहें दोशी होने ऐ, जुदा अहें अपमान कीते दा होवे, ओह् भले सानू माफ करी ओड़े, लेकिन एह् कुदरत इंसान गी कदी माफ नहीं करदी। एह् कुदरत इंसान गी कदी भी माफ नहीं करदी। एह् कुदरत ओह्दे कोलों बदला लेइयै गै साह् लैंदी ऐ। जे कुदरत बदला नेईं लैने आह्ली होंदी, ते पितामह भीष्म 100 सालां दे बाद बाण दी सैया उप्पर नहीं चढ़दा। पितामह भीष्म ने केह् कीते दा हा? बचपन दे बिच खेल-खेल दे बिच इक सप्पा गी कंडेआं उप्पर सुट्टी ओड़ेआ। पितामह भीष्म जिल्ले बाणा दी सैया उप्पर लेटे दा हा, ते कृष्ण गी पुछदा, "हे वसुदेव, हे देवकी नंदन, हे कृष्ण, हे मेरे प्राण प्रीतम, हे श्याम सुंदर, मैं 100 सालां च कोई पाप नहीं कीता। मैं अपने पिछले 100 जन्म दिक्खी सकना, मैं 100 सालां च कोई पाप नहीं कीता। मैं 100 सालां च कोई पाप नहीं कीता, ते अज्ज मिगी बाणा दी सैया कैं लग्गी ऐ?" भगवान खड़ाका मारियै हस्सन लग्गे। भगवान आखन लग्गे, "पितामह भीष्म, तू अपने 100 जन्म दिक्खी सकना, तू मेरे अग्गें 100 जन्मां दी फनकार मारा ना, तू अपने 100 जन्म दिक्खी सकना, मैं तेरे 1000 जन्म दिक्खी सकना। 101 जन्म दे विच तू इक सप्प, जींदा सप्प कंडेआं उप्पर सुट्टेआ हा, और ओह् कंडेआं उप्पर तड़पदा तड़पदा मरी गेआ हा। ओह्दा फल अज्ज तुगी 100 सालां बाद लब्भा दा कि तुगी बाणा दी सैया लग्गी ऐ।" सोचो, 100 साल दे बाद कर्म दा फल लब्भा दा। एह् ते महाराज कलयुग ऐ, इत्थे करो, इद्धर झट लब्भी जंदा। बड़ियां सारियां कथां, गुरबानी च इन्नियां सारियां कथां लिखी दियां, किन्नी उदाहरणां दित्तियां जान। बस सिर्फ आखने दा मतलब इन्ना ऐ कि ईश्वर दा भजन करना, जिन्ना होई सकिए ईश्वर दा भजन करो, जिन्ना होई सकदा इत्थे इस यज्ञशाला दी परिक्रमा करो। कल दिक्खा दा हा, कल लाइव च बी शायद आए दा होना, कुछ माता बचारियां थक्की दियां हां पूजा करियै, लेकिन फिर बी इन्ना उंदा आर कि ओह् गोहा फेरा दियां हां यज्ञशाला दे बिच, ते पसीनो पसीनो होई दियां, तां बी हस्सा दियां हां। यानी उंदे पर गुरु दी कृपा ऐ। ओह् हस्सी हस्सी सेवा करा दियां, उ'नें सच्च आखे दा, नेईं ओ मिलदे भगवान, पापियां नू नेईं ओ मिलदे। मैं सोची आया हा कि कोई नच्चने आह्ले भजन गागे, पर भगवान शंकर ने कथा दा ऐसा रुख मोड़ी ओड़ेआ, कथा कुतै होर चली गेई। नेईं ओ मिलदे राधे श्याम, पापियां नू नेईं ओ मिलदे। कि नेईं ओ मिलदे सीताराम, पापियां नू नेईं ओ मिलदे। घर विच तेरे गंगा यमुना, घर विच तेरे गंगा यमुना, मां तेरी गंगा, पिता तेरा यमुना। मां तेरी गंगा, पिता तेरा यमुना। नेईं ओ कीता गंगा दा शनान, पापियां नू नेईं ओ मिलदे। घर विच तेरे कन्या कुमारी, घर विच तेरे कन्या कुमारी। कन्या कुमारी लक्ष्मी प्यारी। नेईं ओ कीता कन्या दा दान, पापियां नू नेईं ओ मिलदे। नेईं ओ मिलदे भगवान, पापियां नू नेईं ओ मिलदे। घर विच तेरे सतगुरु आए। एह् थुआड़े इस गुढ़ा पत्तन दी धरती दे उप्पर सतगुरु स्वयं चलियै आए दे ऐ। थुआड़े इस गुढ़ा पत्तन दी धरती दे उप्पर साक्षात परमात्मा दे प्यारे गुरु महाराज जी दा इत्थै आगमन होए दा ऐ। उत्थै उ'नें आइयै डेरा लाए दा ऐ 10 दिन वास्ते। ते जे इस धरती दे उप्पर स्वर्ग गंगा बगा दी, ते जे गंगा च आइयै असें स्नान नेईं कीता, ते साढ़े कोलों बड्डा बदनसीब कौन होग? घर विच तेरे सतगुरु आए। कर लवो सेवा दा दान, पापियां नूं नहीं ओ मिलदे। जी नहीं ओ मिलदे राधे श्याम, पापियां नूं नहीं ओ मिलदे। बाल कृष्ण लाल की जय। आओ संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने, अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा सुंदर श्री हरि नाम संकीर्तन सानू श्रवण करान। जय श्री राम। हरि ओम। बोलो शंकर भगवान की जय। नमामीशमीशां निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमहाकाशवासं भजेऽहम्। नमामीशमीशां निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपम्। निराकारमोंकारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहम्। तुषारादिसङ्काशघोरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रवासिशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। नमामीशमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेदस्वरूपम्। हर हर महादेव। चलत्कुण्डलं सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावद् उमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। न जानामि योगं जपं नेमपूजां ततोऽहं सदा सर्वदा शम्भो तुभ्यं जराजन्मदुःखोघतापहतमानं प्रभो पाहि पापं नमामीश शम्भो। नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा। उस टाइम अपने ऊपर भगवान की कृपा समझ लेना चाहिए, जिस टाइम हमारा मन संसार में ना लगे, अच्छे कर्म करने को करे, जैसे सुबह से पूजा हो रही है। हम थक जाते हैं, कहते हैं ना, वृक्ष कबहूँ न फल बंके, नदी न सिंचे नीर, परमारथ के कारणे साधु न धरा शरीर। साधु संत माता धरती, कितना पाप कर रहे हैं हम लोग इस धरती के ऊपर, कुछ नहीं कहते। हल चला रहे, कोई खोद रहे, कोई गंदगी डाल रहे, कुछ नहीं कहती। और गंगा मैया में कितना गंदगी करते हैं, लेकिन गंगा मैया कुछ नहीं कहती। संत भी ऐसे ही होते हैं, धरती की तरह, गंगा की तरह संत की तुलना है। महाराज जी सुबह से पूजा कर रहे हैं, लेकिन हम थक जाते, मन कर। कल मैं सोच रहे थे नीचे जाके थोड़ी देर आराम करूं, फिर मैं महाराज जी को देखा, मैंने कहा महाराज जी भी तो है, कितनी इनके ऊपर टेंशन है, कितना इनके ऊपर बोझा है, सब संसार का भी है और भक्तों का भी है, तो इतने बड़े आयोजन करते हैं, लेकिन किसी से कुछ नहीं कहते हैं। सब कोई कहते, तुम चिंता नहीं करना, मैं हूं ना चिंता करने के लिए, तुम कोई टेंशन नहीं कर, तुम मस्त रहो, फ्री रहो और आनंद से जीवन जियो। बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास महाराज कहते हैं, कहते, एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनि आध, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। एक घड़ी होती है 24 मिनट की, उससे आधी होती है 12, उससे आधी होती है 6 मिनट। ऐसे महापुरुषों का यदि संग मिल जाए, ऐसे महापुरुषों के दर्शन मिल जाए, ऐसे महापुरुषों के थोड़े बोल भी सुनने को मिल जाए, जीवन बदल जाता। लेकिन बदलेगा उनका जिनके पाप थोड़े होंगे। ये मत सोचना कि यहाँ पे भागवत यज्ञ चल रहा है, यहाँ बड़े थोड़े लोग आ रहे हैं। सज्जनों, जो अच्छा माल होता ना, क्वालिटी का माल, असली माल, उसको वही लेगा जिसके पास काफी सारा धन होगा। सच्चे संत उनको ही मिलते हैं जिस पर राम कृपा होती है। और सच्चे महापुरुषों के संग बैठने का मन उनका ही करेगा जिनके पाप थोड़े होंगे। सभी थोड़ी आएंगे, इतना बड़ा गुड़ा पत्तन है, सब लोग क्यों नहीं आ रहे हैं? क्योंकि उनके पाप इतने इतने हैं कि उनको आने नहीं दे रहे। बुरा माने कोई माने, हमारी रिश्तेदारी किसी से नहीं है, संतों की रिश्तेदारी किसी से नहीं। संत की रिश्तेदारी तो परमात्मा से होती है। संत सोचते कहीं मेरा परमात्मा नाराज ना हो जाए, मेरे ऐसे कोई कर्म ना हो जाए। सज्जनों, धरती जिस प्रकार से कुछ नहीं कहती, संत भी उसी प्रकार से कुछ नहीं कहते। हजार पाप होंगे, लेकिन इस दरबार में जो भी आएगा, सबको गले से लगाएंगे। अजामिल पापी को संतों ने तारा था, गणिका वैश्य को संतों ने तारा था। जिसका उद्धार कोई नहीं कर सकते, जो अति पापी होते, इस दरबार में जो भी आता, उनका भी कल्याण होता, उनका भी जीवन सुधर जाता। संत करके दिखाते हैं कि करता कुछ ना कर सके, गुरु करे सो होई। बशर्ते गुरु का बनता वो है जिसके पाप थोड़े होते हैं, जिसका अगला जन्म सुधरने वाला होता है। जिसके पाप बहुत होते हैं, वो पिछले जन्म के भी पाप होते, इधर भी पाप करते, उसका मन ही नहीं करता ना वो आ सकते, मन बनता ही नहीं उनका। उनका मन बनता ही नहीं सत्संग में आने को। इसलिए बड़ा सुंदर संतों ने कहा, उस टाइम अपने आप को जागा हुआ समझ लेना चाहिए जिस टाइम हमारा मन सत्संग में लगे और संत दर्शन करने को मन करे। मैं देखती हूँ कोई माताएं बहनें आकर के परिक्रमा कर रहे हैं, उनको राम भेज रहे हैं, उनके पाप थोड़े हैं। फिर आकर के सुबह उठ के बेचारियां पूजा भी कर रही थी। और इस पूजा के लिए ये यज्ञ यदि अरण्य होता तो कभी आप यूट्यूब में देखना, महाराज जी के नाम सर्च करना, यूट्यूब में देखना, ये यज्ञ यदि अरण्य होता, हर साल होता, अभी होएगा 26 दिसंबर से। यूट्यूब में देखना कितनी दुनिया, क्योंकि वो हर बार सत्संग सुनते हैं, संतों का संग करते हैं। कहते हैं, शठ सुध रही सतसंगति पाई, पारस परस कुदांत सुहाई, विधि वश सुजन कुसंगति परही, फनि मनि सम निज गुण अनुसरही। कि जितना मर्जी पापी हो, दुष्ट दुराचारी हो, यदि सत्संग संतों का सानिध्य मिल जाए तो सुधर जाता है, पवित्र हो जाते हैं। जैसे पारस के स्पर्श से लोहा सुंदर सोना बनता है, ऐसे ही कितना भी पापी हो, संत महापुरुषों के संग आकर के वो पवित्र और निर्मल, उनका जीवन धन्य हो जाता है। तो ये यज्ञ यदि अरण्य होता तो आप देखते, लेकिन पता नहीं, मुझे लगता कि बहुत ज्यादा पाप है इधर के लोगों के। ऐसा लगता कि बहुत ज्यादा पाप है, बहुत जन्मों के जंग लगे हैं, जो वो जंग निकल नहीं रहे। इतने बड़े महापुरुष, इतने विद्वान ब्राह्मण, सुबह से आप मंत्र सुन रहे होंगे कि अंदर मैल रह ही नहीं सकती। सब मैल को धो लेती है, सब पाप को धो लेती है, लेकिन उससे दुगुनी तीरथ बड़े नहीं, संत बड़े हैं। संतों के संग में आकर के हमारा जन्म जन्मों का मैला मन एकदम पवित्र और निर्मल बन जाता है। पवित्र बना था ना धुंधुकारी का, और पवित्र बना था गणिका वैश्य का मन, पवित्र बना था अजामिल का मन, जिनको लेने के लिए भगवान के पार्षद आए। सानू लेना यमदूतों नहीं आना है, क्योंकि हम सत्संग नहीं सुनेंगे, अच्छे कर्म नहीं करेंगे, दान नहीं करेंगे, ईश्वर का भजन नहीं करेंगे। तो आज पांचवा दिन है, गुड़ा पत्तन के लोग हिले नहीं अभी, इनको हिलाने वाला शायद भगवान भी नहीं हिला सकता। बिना हरि कृपा मिलू नहीं संता। जब जब भगवान शंकर कृपा करते तो कोई संतों को हमारे गांव में भेज देते हैं, कोई महापुरुषों को हमारे इलाके में भेज देते, वो भी ऐसे महापुरुष। क्या क्या इनके मैं गुणों का वर्णन करूं आपके सामने। एक तत्वदर्शी ब्राह्मण, वेद पाठी ब्राह्मण और ज्ञानी और बैरागी भी, त्यागी भी। अब आप त्यागी सोचते होंगे कि ये तो गृहस्थी है, राजा जनक भी गृहस्थी थे, लेकिन उनको विदेही राजा कहा गया। क्यों? कि वो हर समय देह में नहीं रहते थे, वो हर समय निरंतर उस परमात्मा का नाम लेते थे, इसलिए उनको विदेही कहा गया। कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जां कृपा निधाना। ऐसे महापुरुष सब कुछ करते हुए, गुलाब का फूल है ना, भगवान को बड़ा प्यारा गुलाब का फूल। क्यों? गुलाब का फूल भगवान को बड़ा प्यारा क्यों है? प्यारा गुलाब का फूल कीचड़ में होता है, गंदगी में, और गुलाब का फूल कीचड़ से ऊपर ऊपर उठ के खिलता हो। होता कीचड़ में, लेकिन ऊपर उठ के खिलता है, इसलिए वो भगवान को प्यारा होता। क्यों? कि भगवान देखते हैं कि ये गुलाब का फूल भले कीचड़ में है, उगता है, लेकिन ये कीचड़ से ऊपर उठ के खिलता है। ऐसे ही महापुरुष भले ही वो संसार में रह करके, गृहस्थ आश्रम में रह करके सब कर्म करते हुए दिखते हैं हमको, लेकिन वो गुलाब की तरह ऊपर होते संसार से, सब कुछ करते हुए। इसलिए आग लगी नवखंड में, जर जर जरे अंगार, संत ना होते धरा पर तो जल मरता संसार। आज शांति है, जो चैन की नींद से सो रहे हैं, जो अपने आप को कहते हैं कि हम बड़े सुखी हैं, उनके ऊपर संत महापुरुषों की कृपा है। इसलिए सज्जनों, बशर्ते अगर खुदा नजर दे तो सब सूरत खुदा की। जिस पर राम कृपा होगी ना, वही संतों को पहचानते हैं। जिस पर भगवान श्री राम जी कृपा होगी, वही सत्संग का लाभ लेगा। ओ पापी मन कर ले भजन, ओ पापी मन, तुम नहीं कहना, मैं बोल रही हूँ, मैं अपने लिए बोल रही हूँ, क्योंकि डर लगता है, पता नहीं आज शरीर ठीक है, कल इस व्यास गद्दी पे बैठूं या नहीं, इसका कोई पता नहीं। इसलिए हे मेरे मन, हर श्वास में गोविंद का नाम ले बस। कहीं परमात्मा महापुरुषों का संग न छूटे, कहीं मन मेरा संसार में न लगे, इसलिए मन तेरे चरणों में लगे रहे बस। इसलिए मैं अपने मन को पापी कहती हूँ, आपको नहीं कह रही। आपको भी लगता है किसी किसी को कि मैं अपने मन को समझाऊं, तो आप कहना, मैं अपने लिए भजन गा रही हूँ। एक दिन तू चल जाए इस संसार से, कर ले भजन। एक दिन तू पछताएगा जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। सब गाइए ताली। श्री राधे हरि बोल। श्री राधे हरि बोल। ओ चार दिनों का है जग मेला, ओ चार दिनों का है जग मेला। ओ कोई ना संगी साथी तेरा, हाँ, कोई ना संगी साथी तेरा। ओ जैसा तू आया जग में वैसा ही जाएगा। हाँ, जैसा तू आया जग में वैसा ही जाएगा। मुट्ठी बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा। हाँ, बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। पापी मन कर ले भजन, ओ पापी मन कर ले भजन, एक दिन तू पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा। जिस दिन आप मर जाएंगे ना, अर्थी को शमशान ले जाएंगे, यमदूत पकड़ के ले जाएंगे यमपुरी। उस टाइम पछताएंगे, ओहो, सत्संग में बैठे थे, मन नहीं लगाया। इसलिए उस दिन ये दिन याद आएंगे, हमने गलती की। पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। श्री राधे हरि बोल। ताली सब गाइए। हरि बोल श्री राधे। श्री राधे हरि बोल। हरि बोल। सुमिरन कर ले। हाँ, राम नाम का सुमिरन कर ले। ओ राम जी का नाम प्यारे साथ तेरे जाएगा। संत कहते हैं, दो बातन को भूल मत, एक मौत, दूजा भगवान। राम और मौत दोनों याद रखना। राम जी का नाम तेरे साथ जाए, ये सत्संग की घड़ियां तेरे साथ। पाप और पुण्य हमारे साथ गठड़ी बंध के जाएगी। राम जी का नाम प्यारे साथ तेरे जाएगा। ओ राम जी का नाम प्यारे साथ तेरे जाएगा। ओ राम जी का नाम तुझे मुक्ति दिलाएगा। ओ राम जी का नाम तुझे मुक्ति दिलाएगा। हाँ, बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। श्री राधे। श्री राधे हरि बोल। हरि बोल। भरी जवानी जी भर के सोया। आया बुढ़ापा देख के रोया। जो लोग बूढ़े हो गए ना, बुजुर्ग, इस टाइम बिस्तर में, घर में होंगे, वो शायद इस टाइम रो रहे होंगे कि मेरा भी शरीर ठीक होता, मेरे भी पैर ठीक होता तो मैं भी सत्संग में जाता। भरी जवानी जी भर के सोया। आया बुढ़ापा देख के रोएगा। प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा। प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा। बाद में क्या ले पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। श्री राधे। पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। ओ पापी मन, कर ले भजन, ओ पापी मन, कर ले भजन, एक दिन तू पछताएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा, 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 पिंजरे से हंसा निकल जाएगा, जब पिंजरे से हंसा निकल जाएगा। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। उस टाइम पछताएंगे। इसलिए क्या कहना, मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। रोज बोलना। लोगों ने मीरा को भी बोलियां लगाई, ध्रुव प्रहलाद को कितना सताया, लेकिन राम नहीं छोड़ा। घर वाला कहते काम बड़ा, उनसे कहना जब तक रहेगी जिंदगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो राम से। सुबह से तुम्हारे स्यापे करते हैं, उम्र बीत गई घर गृहस्थी के काम कर करके, शरीर बुढ़ा हो गया, रोगी हो गया, लेकिन काम नहीं मुका और ना मुकना। जिंदा शरीर बुढ़े भी हो जाते तब भी कहते हैं, बाबा सब्जी काट, सब्जी ला, माता सब्जी काट, बाजार से सब्जी लाओ। जब शरीर खड़ा ना, काम नहीं मुकदे। जिस दिन लंबे पड़ेंगे उस दिन कोई नहीं बोलेगा कि काम करो, उस दिन सारे बोलेंगे शमशान ले जाओ। इसलिए बड़ा सुंदर संतों ने कहा, जब तक रहेगी जिंदगी फुर्सत ना होगी काम से, सजना कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो राम से, सत्संग से प्रेम करो। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्री राधे हरि काले। श्री राधे। हरि बोल, जय हो। जय काली श्री राधे। हरि बोल। ताली। मैं ते शाम मनाना जी। भावें लोक बोलियां बोले, शाम मनाना जी। भावें लोक बोलियां बोले, मैं ते सत्संग जाना जी। भावें लोक बोलियां बोले। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। मशान महाराज की जय। बोलिए सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। हरि बोल, ताली। संत प्यारे दी मिठी अमृत बरगी बानी ऐ। हरि बोल राम बोल कहंदे सारे, बंदा क्या जनानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। श्री राधे। जय हो। पिंडां पिंडां बिच जाके भगवत नाम दे द्वारके नाथ दे शिष्य ने कहामदे। पिंडां पिंडां बिच जाके भगवत नाम दे द्वारके नाथ दे शिष्य ने कहामदे। लग जा तू चरनी जे जिंदड़ी बनानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। हरि बोल राम बोल कैंह्दे सारे, बंदा क्या जनानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। श्री राधे, हरि बोल। जोगिंदर एह्दा नांऽ, एह्दी अम्मी एह् पुकारदी। जोगिंदर एह्दा नांऽ, एह्दी अम्मी एह् पुकारदी। दुनिया च आए बन के कृष्ण मुरार जी। ओ दुनिया च आए बन के कृष्ण मुरार जी। कीते खेल न्यारे, रह गई बंसी बजानी ऐ। अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। हरि बोल राम बोल कैंह्दे सारे, बंदा क्या जनानी ऐ, अल्ले बाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। सिर ते पीला पटका एह्दी पक्की नशानी ऐ, हारां वाले दी दुनिया हो गई दीवानी ऐ। अल्ले पिंडे विचों वेखो संत प्यारा आ गया। सबना दे दिलां उत्ते दिल दा मैहरम छा गया। भगवत कथा सनांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। लांदा भगतो नी पिंडां पिंडां विच रौनकां लांदा भगतो जी। जेड़ा भी सवाली एह्दे दर उत्ते आ गया, मंगियां मुरादां ओह् तां गुरु कोलों पा गया। दिल दा मैहरम जदों गांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। अल्ले पिंडे विचों वेखो संत प्यारा आ गया। सबना दे दिलां उत्ते दिल दा मैहरम छा गया। भगवत कथा सनांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनक लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनक लांदा भगतो जी, पिंडां पिंडां विच रौनकां। बोलिए सच्चे दरबार की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण। श्री राम जय राम जय जय राम। श्री जय राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो। सीताराम राम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम हरि बोल। नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। राधे। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः। हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम श्री राधे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 शंकर भगवान की जय। हर हर महादेव। शिव शंभो। शंकर भगवान माता पार्वती गी आखा दे कि देवी, जिसले मनुख हर हर महादेव आखदा ना, ते मैं ओदे कोल पुज्जी जन्ना। हर हर जिसले महादेव ओदे मुंहा चों निकलदा ते मैं ओदे पिच्छे खड़ोते दा होंदा। हर हर, हर हर दा मतलब है कि हे भोले बाबा, हे महादेव, मेरे पाप हरो, मेरे क्लेश हरो, मेरे दुख हरो, मेरे दलिद्र हरो। हे औढरदानी भगवान, मेरे दुखें दा नाश करो, क्योंकि आप महादेव हो। राम शिवें दी पूजा करा दे, कृष्ण शिवें दी पूजा करा दे, विष्णु शिवें दी पूजा करा दे, परशुराम शिवें दी पूजा करा दे, भगवान दे 24 अवतार शिव दी पूजा करा दे। लक्ष्मी रोज अपने घर शिव जी दी पूजा करदी। शिव जी दी पूजा कीते बगैर इंसान दी दलिद्रता खत्म नहीं होंदी। इक बंदा बाहरा दलिद्र होंदा, इक बंदा मना दा दलिद्र होंदा। मन दी दलिद्रता शिव शिव जपने कन्नै दूर होंदी। तो इक समय कैलाश पर बैठे दे महादेव बड़े शांत भाव कन्नै माता जगदम्बा श्री पार्वती ने दिक्खेआ कि भोले बाबा अज्ज लैहर च बैठे दे न, बड़े शांत सुभाऽ कन्नै बैठे दे न। चलो, इस समें दा थोड़ा फायदा लेई लैचे। महापुरुष कोलू फायदा लैना चाहिदा। शिव जी कोलू बड्डा महापुरुष कौन ऐ? शिव जी कोलू बड्डा भगवान कौन ऐ? शिव जी कोलू बड्डा देवता कौन ऐ? समें ने ते सानू हानी बलगना, समां लंघदा जा दा ऐ, पर अच्छा कर्म करी लैचे। माता श्री जगदम्बा पार्वती ने जिसले दिक्खेआ कि मेरे महादेव बड़े मस्ती दे विच बैठे दे न इक पेड़ दे ख'ल्ल, चलो इस समें दा फायदा लैचे। माता पार्वती ने शिवें गी प्रणाम कीता। घ्रिस्त होवे ते शिव जी पार्वती जैसे, जित्थे नित रोज सत्संग होंदा। शिव जी ते पार्वती दा घर ऐसा जित्थे सदा सत्संग चलदा रौंह्दा, ते जित्थे सत्संग होवे उत्थे गै देवतें दा वास होंदा ऐ। माता पार्वती ने भोले बाबा गी प्रणाम कीता ते पुच्छेआ, "हे महादेव, मैं तुसेंगी इक गल्ल पुच्छनी ऐ, प्रश्न करना ऐ।" शंकर भगवान ने आखेआ, "जगदम्बा, इक की करना, मते प्रश्न कर, बोल, केह् प्रश्न ऐ तेरा?" मूड दिक्खी लेआ ना पार्वती ने कि इस मौके मूड च ऐ भगवान, कथा दे मूड च ऐ। बंदा ओह् जेह्ड़ा मूड दिक्खियै गल्ल करे। पार्वती ने दिक्खेआ कि शिव जी मस्ती च बैठे दे न, इस मौके मूड ऐ उं'दे मूंहा ज्ञान सुनने दा। तो माता पार्वती ने पुच्छेआ, "भोले बाबा, मिगी इक गल्ल दस्सो, तुसेंगी कोई कि'यां पाई सकदा?" खैर, माता पार्वती ने ते अग्गें गै शिव जी गी पाए दा। 7 साल दी ही पार्वती, जिसलै घर छोड़ियै ते तपस्या करन टुरी गेई ही शिव जी गी पाने वास्तै, और राजे दी धी ही, राजे हिमाचल दी पुत्री ही गौरा। 7 साल दी उम्र विच कर ली। शिव जी गी पाने लेई टुरी गेई ही जंगल च। पाइयै आई घर। 3000 साल देवतें दे सुक्के पत्ते खाइयै ते शिव जी गी पाया। सुक्के पत्ते खाने जेह्ड़े झड़िये उप्परा डिग्गने, अन्नपूर्णा पेई। आखदे उस्सा समें पार्वती ने पुच्छेआ, "भोले बाबा, अगर तुसेंगी कुसा ने पाना होवे ते कि'यां पाना?" एह् प्रश्न खरे असें लोकें लेई कीता होवे पार्वती ने। पार्वती ने ते अग्गें शिवें गी पाए दा हा, पर पाने आह्ले ते अस रेही गेदे। साढ़े लेई प्रश्न करा दी मां जगदम्बा। ते शिव जी आखन लगे, "पार्वती, मिगी पाने दा इक्को तरीका ऐ, सिमरन, कीर्तन और मेरा कीर्तन करना, जेह्ड़ा हून करा दे, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। कीर्तन करने आह्ले मिगी पाई लैंदे। फिर सिमरन करने आह्ले मिगी पाई लैंदे। तो पार्वती पुच्छन लगी, "भगवान, मेरी कथा सुनने आह्ले मिगी पाई लैंदे।" पार्वती आखन लगी, "प्रभु, ते जे कोई कन्ने दा बोला होग ते ओह् तुसेंगी कि'यां पाग फिर? जेह्ड़ा बंदा कन्ने दा बोला होग, ओह् थुआड़ी कथा कि'यां सुनग? ओह् फिर तुसेंगी नेईं ना पाई सकदा।" ते दूसरा, जेह्ड़ा जल्ला होग, ओह् थुआड़ा कीर्तन कि'यां करग? ओह् बी निं तुसेंगी पाई सकदा। जल्ला बंदा थुआड़ा कीर्तन कि'यां करग? बोला बंदा थुआड़ी कथा कि'यां सुनग? ते पागल बंदा थुआड़ा सिमरन कि'यां करग? इस दुनिया च पागल बी हैन, जल्ले बी हैन ते बोले बी हैन। इसदा मतलब तुस उ'नेंगी कि'यां मिलग, तुस कि'यां प्राप्ति होग? जेह्ड़ा बोला ओह् थुआड़ी कथा नहीं सुनी सकदा, जेह्ड़ा जल्ला ओह् थुआड़ा कीर्तन नहीं करी सकदा, ते जेह्ड़ा पागल आ ओह् थुआड़ा सिमरन कि'यां, उ'नेंगी कि'यां मिलगे ओ तुस? ते शंकर भगवान ने आखेआ, "देवी, जेह्ड़ा मेरी कथा नेईं सुनी सकदा, जेह्ड़ा मेरा कीर्तन नेईं करी सकदा, जेह्ड़ा मेरा सिमरन नेईं करी सकदा, पार्वती, इक होर तरीका ऐ मिगी पाने दा। उन्न आखेआ, "प्रभु, इं'दे कोलू बी सरल ऐ।" उन्न आखेआ, "ओह् केह्ड़ा ऐ?" शिव जी आखन लगे, "कदें इक गड़बा मेरे उप्पर सवेरे जल चाढ़ी ओड़ा करन ते में उसी बी प्राप्त होई जांग। इक गड़बा जल।" ओह् ते जल्ला बी चाढ़ी सकदा, ओह् ते बोला बी चाढ़ी सकदा, ओह् ते पागल बी चाढ़ी सकदा। दिक्खो किन्ना सरल तरीका ऐ शिव जी गी पाने दा। भोले बाबा आखा दा, "इक गड़बा कोई जल मेरे उप्पर चढ़ाई ओड़े, मैं उसी भी मिली जांग।" ते जेह्ड़ा इक गड़बा जल बी नहीं चढ़ाए, फिर ओह्दे कोलू नकम्मा बंदा केह्ड़ा होग? जेह्ड़ा जल बी नहीं इक गड़बा चाढ़ी सकदा, ओह्दे कोलू नकम्मा बंदा फिर केह्ड़ा होग? इन्ना सरल तरीका भोले बाबा ने अपने मिलने दा पार्वती गी सनाया, इन्ना सरल तरीका। और अज्ज धोड़ी शिव जी दी कुसै गी बी प्राप्ति होई ऐ ते शिवलिंग दे विच होई। एह् जेह्ड़ा शिवलिंग ना, एह् शिव दा रूप ऐ, चिन्ह ऐ। मूर्ति कोलू 1000 गुणा फल ज्यादा शिवलिंग दी पूजा करने दा। तुस दिक्खा दे नी इत्थै की पूजा होआ दी, हजारें दे स्हाबा मंत्र उच्चारण होआ दे, रुद्री दे मंत्र, यजुर्वेद दे मंत्र बोला दे न ब्राह्मण, यजुर्वेद। हजारें दे स्हाबा मंत्रें दा उच्चारण होआ दा ऐ, यजुर्वेद, रुद्री दे मंत्र। शंकर भगवान आखदे, जित्थै यजुर्वेद दे मंत्र बोले जान, मेरा अभिषेक कीता जाए, उस बंदे दा जीवन सफल होई जंदा, ओह्दा जन्म लैना सफल होई जंदा। अस अपना सुभाग्य समझचै, अस अपना सुभाग्य समझचै कि भगवान कोई जरूर पिछले जन्म दा कोई गंगा स्नान कीते दा ऐ, कोई दान कीते दा, कोई पुन्न कीते दा कि अज्ज ऐसा सबब लग्गा दा तेरी पूजा करने दा। तो किन्नी शिव जी दी पूजा होआ दी, किन्नी चीजें कन्नै शिव जी दा अभिषेक होआ दा, तुस दिक्खा दे ओ। किन्नी किन्ने प्रकार दे रसें कन्नै शिव जी दा अभिषेक होआ दा। है ही इन्नी जोड़े अस, साढ़ी औकात है ही इन्नी जोड़ी। पर नेईं, इत्थूं पता लग्गा दा कि भोले बाबा दी किरपा ऐ, शिव जी दी किरपा ऐ, शिव जी दा आशीर्वाद ऐ, तां अस इस योग्य बने आं महाराज। इत्थूं पता लगदा। एह् पूजा इ'यां जि'यां कोई राजे करदे हे ना, एह् राजें दी पूजा। पैह्ले राजे इ'यै लेई पूजा करदे। महाकाल भगवान दी पूजा, महाकाल प्रगट होए उज्जैन च। कि इक राजा, ते राजे जेह्ड़े, राजे देवते होंदे। ओह् राजा शिव जी दी 164 प्रकार दी पूजा करदा। दिक्खो, पूजा दे कुछ नियम न। पंचोपचार पूजा, पंज प्रकार दी पूजा, षोडशोपचार पूजा, 16 प्रकार दी पूजा, 32 प्रकार दी पूजा, 64 प्रकार दी पूजा और 120 प्रकार दी पूजा ओह् राजे करदे। जिन्ना जिन्ना बंदा सौखा होए, इन्ना इन्ना सैल पूजा। पर मता नेईं ते षोडशोपचार ते पूजा करनी चाहिदी, 16 प्रकार दी ते पूजा करनी चाहिदी। एह् ते जरूरी ऐ हर मनुक्ख वास्तै। राजा उज्जैन दे विच 164 प्रकार कन्नै शिव जी दी पूजा करदा हा रोज। राजा हा, कैह्दी कमी? वीआईपी समग्री, राजें कोल कैह्दी कमी? सुन्ने दे बर्तनें कन्नै, सुन्ने दी गागरें कन्नै शिव जी गी स्नान करवांदा हा। आखदे जिसलै राजा शिव जी दी पूजा करदा हा ना, ते आले दुआले दी दुनिया दिक्खन आंदी पूजा पे राजा की। जिन्ना पूजा करने आह्ले गी फल मिला दा ऐ, इन्ना दिक्खने आह्ले गी लब्भा दा। ओह् नेईं पूजा करो, कोल बेहियै दिक्खी गै ओड़ो। नेईं दिक्खन होंदा, पूजा बिच थोड़ी जेही सेवा गै करी ओड़ो, तां बी फल लब्भी जा। कुतै पानिया दी गड़बा गै फड़ाई ओड़ो, तां बी कल्याण होई जा। आखदे राजा जिसलै सवेरे पूजा करदा हा ना, ते 10 ग्राएं दी दुनिया ओह्दी पूजा दिक्खन आंदी। इन्नी सोह्नी पूजा राजा करदा। पूजा दा मतलब केह् ऐ? पूजा उसी आखदे जेह्दे करने कन्नै बंदे गी शांति मिले, मजा आवे। जिस पूजा करने कन्नै मजा आवे, समझी लैना ओह् पूजा थुआड़ी ठीक होआ दी ऐ। जिस पूजा बिच साढ़ा मन नेईं लग्गा दा, मन भड़का दा ऐ, समझ लैओ पूजा गलत होआ दी ऐ। पूजा भगवान दी खुश करने लेई। ते राजा जिसलै पूजा करदा हा, उसलै हजारां लोक राजे दी पूजा दिक्खन आंदे। अच्छे विद्वान ब्राह्मण होंदे हे जेह्ड़े वेद मंत्रें दा उच्चारण करदे हे। एह् जेह्ड़ा अस पूजा करदे होई कोई पैसा चढ़ाने आं, एह् ब्राह्मणें गी थोड़े दिन्ने आं, एह् उस देवता कोल पुजदा ऐ जिस देवता दे नांऽ दा अस पूजा करा दे होचै। देवतें बी ब्राह्मणें राहें लैना ते पितरें बी ब्राह्मणें राहें लैना। अस सराधें च ब्राह्मणें गी कैह्ली रुट्टी खलाने? क्योंकि ब्राह्मणें राहें रुट्टी जेह्ड़ी ओह् पितरें गी पुज्जनी। इस करियै पूजा करियै जेह्ड़ा बंदा पछताए, ओह्दी पूजा निष्फल होई जंदी। एह् बी चेता रक्खना। कुछ लोक पूजा करदे, बाद च उस पूजा दी निंदेआ करदे, ओह् पूजा कीती दी निष्फल होई जंदी। पूजा तां करनी जे मन पूजा च लग्गे ते, जे पूजा च मन नेईं लग्गे ते नेईं करनी। ऐवें समां बी भन्नना ते फल बी निं लब्भना, ओह्दा केह् फायदा? पूजा करदे तुसें गी चाऽ आवे, तुसें गी मजा आवे, समझ लैना पूजा भगवान थुआड़ी स्वीकार करा दे न। जे पूजा च थुआड़ा मन नेईं लग्गा दा, समझ लैओ पूजा गलत होआ दी ऐ थुआड़ी। असें पैसा कमाना कैह्दे लेई ऐ? जे भगवान दे कार्य निं करने ते कैह्दे लेई कमाई कमाई कोह्दे लेई रक्खना ऐ? एह् ते गेटा सिद्धा बी निं साढ़े कन्नै जाना। अज्ज साह् पूरे होई गे, गिनती दे साह् न परमात्मा ने दित्ते दे, अज्ज पूरे होई गे ते महाराज जी, पैसा कमाए दा ते गेटा सिद्धा बी निं जाना। चलो, गेटा सिद्धा गै चली जंदा ते फिर अस आखदे, तां आखदे, धन कट्ठा करो पर पुन्न कट्ठे करो। पुन्न अग्गी च बी निं सड़ने, थुआड़े कन्नै जाने। अग्गी च बी निं सड़ने, थुआड़े कन्नै जाने। पर ओह् चीज कन्नै निं जानी। पुन्न निं सड़दा, पुन्न कन्नै जंदा जीवात्मा दे। पुन्न मते कट्ठे करी लै। राजा जिसलै पूजा करदा हा, दुनिया दिक्खन आंदी ही। एह् में महाकाल दी गल्ल सना दा, जेह्ड़ा महाकाल ज्योतिर्लिंग ऐ। इक दिन राजे दी नगरी विच इक ग्वालन रौंह्दी, बड़ी गरीब जेही ग्वालन, बड़ी गरीब ही बेचारी। कदें निं ही कुतै पूजा पाजा च गेई, ना कुतै सत्संग च गेई। गरीबनी ही बेचारी, बेल गै निं ही लगदी, कम्म काज करियै रुट्टी खंदी ही। महाराज जी, इ'यै लेई जगह बंदा पुज्जियै जाए ना, कुतै गलती कन्नै बी पुज्जी जाए, ते खरे ओह् घड़ी गै बंदे दा कल्याण करी ओड़े। कुतै गलती कन्नै गै बंदा इ'यै लेई, तुस, बट्टा गर्म होए दा होग, चंगाड़ा अग्गी लीदा होग, ते पैर भामें जानियै रक्खो ते भामें अपने आप रखोई जाए, ते सड़ना ते ऐ। एह् भगवान दी पूजा ऐ। इत्थै बंदा कदें इ'यां बी पुज्जी जाए, ओह्दा कल्याण होई जंदा। ते जेह्ड़ा ते श्रद्धा कन्नै आवा दा, ओह्दी ते गल्ल गै रैह्न देओ। बंदा इ'यां गलती कन्नै बी पुज्जी जाए ते भगवान दा होई जंदा ओह्। इक दिन उस राजे दी नगरी च इक गुआलन हा, ते उस गुआलन दे इक मुड़ा हा निक्का जेहा। ओह् बचैरी अपने बच्चे गी बी कन्नै लेई गेई। सारे लोक जा दे, पूजा होआ दी ही, राजा पूजा करा दा हा, सारे लोक जा दे हे, कन्नै लेई गेई। बच्चे गी बी कन्नै लेई गेई, उंगली लाइयै। कदें नहीं ही गेई सत्संग च ते ना मंदर, उस दिन चली गेई, क्योंकि सब लोक जंदे हे। उन्न सोचेआ, लोक जंदे, में बी होई आं, भला कि'यै लेई होंदी पूजा? महाराज, पूजा ते दिक्खने कन्नै पाप सड़ी जंदे, करना ते बड़ी दूर दी गल्ल ऐ। करने आह्ली दी ते रीस गै कोई नहीं। इ'यै लेई पूजा कोई दिक्खी गै ओड़े, ओह्दी झलक गै पेई जाए ते बंदे दे लक्खां पाप जली जंदे। ओह् गुआलन अपना बच्चा कन्नै लेई गेई, अग्गें राजा पूजा करा दा हा, ते इ'यां लोक बेहियै दिक्खा दे हे। ओह् गुआलन दा बच्चा जेह्ड़ा हा ना, जिसलै राजा पूजा करा दा हा ना, राजा इ'यां दुद्धे दियां मटकियां उप्पर चाढ़ा दा हा, देहियें दियां मटकियां। राजे दी समग्री ते प्योर गै होनी महाराज जी, राजे दी समग्री च थोड़े मलावट होई सकदी। जेह्ड़ा होया ते राजा, चलो नेईं अच्छी समग्री, भाव गी ते अच्छा रक्खो, पूजा करदे भाव ते शुद्ध रक्खो। जिसलै राजा पूजा करा दा हा ना, दुद्धा कन्नै, देहियां कन्नै, घ्यो कन्नै, मखीरा कन्नै, शक्कर कन्नै, केईं प्रकार दे रसें कन्नै पूजा करा दा। करनी बी चाहिदी बंदे ने। उस्सा समें महाराज जी दिक्खो, जेह्ड़े अस एह् पूजा करा दे आं, ओह्दे बिच तिल होंदे, तिलें कन्नै साढ़े पितर प्रसन्न होई जंदे। ओह्दे बिच जौं होंदे, जौएं कन्नै साढ़े ऋषि प्रसन्न होई जंदे। ओह्दे बिच घ्यो होंदा मलाए दा, घ्योआ कन्नै इंसान दा रोग खत्म होंदा। घ्यो कन्नै जेह्ड़े साढ़े शरीर गी रोग लग्गे दे होंदे, ओह् खत्म होंदे। हवन दी कुछ विधियां न, केह्ड़ी केह्ड़ी चीज केह् केह् कम्म करा दी ऐ। जिसलै ओह् गुआलन दा बच्चा बेहियै दिक्खा दा हा, राजा पूजा करा दा हा, बड़ी शैल पूजा कीती राजे ने। उस गुआलन दे बच्चे गी असर होई गेआ पूजा दा। में तां तुसें आखना, अपने बच्चे गी भेजा करो। तुसें ते खरे चेता रौह्ना कि नेईं रौह्ना, क्योंकि जिसलै बंदा 40-50 साल दा होई जाए ते ओह्दे नट फ्री होई गेदे होंदे, उसी ते चेता गै कक्ख निं रौंह्दा। चलो, बच्चे दिखङन मत, उ'नेंगी असर होई जाए। उस्सा, पर एह् कुदरती कोई भगवान ने ऐसा बनाए दा, कोई अच्छी गल्ल सानू चेता नहीं रौंह्दी। अच्छियां गल्लां चेता रौह्न ते साढ़ा कल्याण होई जाए। अच्छी गल्ल असेंगी आरती दे बाद सब भुल्ली जानी। ते जेह्ड़ा असें प्रसाद खाइयै जाना, ओह् साल भर नहीं भुल्लना। ओह् भुल्लना तुसें, भई केह् अज्ज बने दा, राती सी बी नहीं भुल्लना। ते एह् कोई पुच्छग तुसें घर जाइयै, "भई शास्त्री अज्ज कथा केह्ड़ी सनाई?" ते ओह् गेटा दे बाह्र भुल्ली गेदी होनी। महाराज जी, जिद्धर साढ़ा मन लग्गे दा, उ'ऐ गल्लां चेता रौह्नियां। साढ़ा मन संसार च फसे दा ऐ। उस्सा समें ग्वालन दा बच्चा जिसलै राजे गी पूजा करदे दिक्खेआ ना, ग्वालन दे बच्चे दा बी मन कीता कि मैं बी शिव जी दी पूजा करां। पर सोचन लगा, "एह् ते राजा ऐ, मी ते गरीब आं, मी कुत्थूं लैंग दुद्ध, मी कुत्थूं लैंग देहीं, मी कुत्थूं लैंग समग्री, मी ते गरीब आं।" राजा ते राजा ऐ, पर तां ओह्दा बी पूजा करने। मी दस्सा दा महाकाल कि'यां आए हे। ओह् बच्चा जिसलै पूजा दिक्खियै घर आया ना, ते ओह्दे दमाग च ओह् पूजा फिरी जा दी। ओह् राजे दी पूजा जा दी ही, फिरी जा दी ही, पर बेचारे दे पल्ले कक्ख नहीं ऐ। उन्न केह् कीता, रस्ते च औंदे होई इक बट्टा रस्ते च लेई आया। घरा दे बाहर उन्न ओह् बट्टा धरेआ, चापी मारी ते गेआ बेही। अक्खां कर लेइयां बंद। समग्री ते बेचारे कोल है नहीं ही, गरीब बंदा हा। अक्खां बंद करियै ते बंद करियै मना कन्नै गै बधियै बधियै चीजां चढ़ाई जा दा। राजा ते सच्चें चढ़ा दा हा, ओह् मना कन्नै गै इ'यां बेही कोल ते सोचा दा, "हून मी देहियां दा मटका चढ़ा दा, हून दुद्धा दा मटका चढ़ा दा।" एह्दे कन्नै बी मन शुद्ध होंदा। आखदे कलयुग बिच पाप दा फल हैनी मिलना, पर जेह्ड़ा पुन्न सोची बी ओड़गे, ओह्दा फल मिली जाना। पर कलयुगी लोकें पुन्न सोचना गै नेईं, ते फल मिलग कुत्थै? थुआड़े पल्ले कुछ नहीं ऐ। तुस कदें मना च गै आखी ओड़ो ना कि भगवान, मिगी बी तू दित्ते दा होंदा। बधिया सेब चाढ़ा दा, मी शिव जी गी बधिया केले, बड़ा मना कन्नै चाढ़ी आ दा ओह्, कोल हैनी कक्ख बी। राजा ते सच्चें चाढ़ा दा हा ना, ओह्दे कोल कक्ख नहीं, इ'यां मना कन्नै चाढ़ी आ दा। अड़ेआ, मना कन्नै चाढ़ने कन्नै कोई खर्चा होंदा केह्? हैं? आखदे नी, तन दी सेवा, मन दी सेवा, धन दी सेवा। तन दी सेवा, शरीर तंदरुस्त ऐ ते चलो सेवा करो। जि'यां कल इत्थै माताएं गोहा फेरा दियां हां, शरीर ठीक ऐ ते उ'नें सेवा कीती, बमार बंदे ने कुत्थूं फेरना? जेह्दे कोल उट्ठन बौह्न गै निं होंदा, उ'न्नै कुत्थूं फेरना हा? तन ठीक ऐ ते उ'नें गोहा फेरेआ, एह् तन दी सेवा। कोई धन दी सेवा करा दा, जेह्दे कोल पैसा ओह् लंगर ला दा, कोई कुछ चढ़ा दा, ओह्दे कोल पैसे न। ते जेह्दे कोल शरीर बी हैनी, पैसा बी हैनी, ते फिर ओह् केह् सेवा करे बेचारा? ओह् सेवा मन दी करे। त्रै सेवा न, तन, मन, धन। मन दी सेवा केह् ऐ? भगवान, एह् रुद्र जग होआ दा, इस रुद्र जग बिच सोह्ना होई जाए, एह् मन दी सेवा होई। सैल होई गे, मन दी सेवा होई। इन्ना हारा बी नहीं सोची सकदे अस। उस बच्चे ने मन दी सेवा कीती, बेही रेहा, बेही रेहा, मना कन्नै गै चाढ़ी आ दा बधिया बधिया देहियां दे मटके, दुद्धा दे मटके। सवेरे दा बैठे दा, दपैह्र पेई गेई, मां ने दिक्खेआ गेआ कुद्धर ऐ। जिसलै मां आई ते दिक्खी घरा दे बाहर अग्गें बट्टा गड्डे दा ते अक्खां बंद कीती दियां ते चढ़ाई आ दा ते रोई आ दा। मां आखन लगी, "सदाई होई गेआ तू, पैह्ले दिन पूजा दिक्खन आया, चल दफा हो इत्थूं।" हैनी उट्ठेआ, उट्ठेआ ही नहीं ऐ। मां फिर चली गेई, तरकालां पेई गेइयां, अग्गें उत्थै गै बैठे दा, उत्थै गै बैठे दा। मां गुस्से दे बिच गेई कि इसी नुक्स ते नहीं होई, इक्को दिन सत्संग च गेआ ते इ'यै लेआ बनी गेआ। नुक्स नहीं होए दा, उसी भगवान ने खिच्ची लेदा। जिसी ओह् खिच्ची लैंदा ना, उ'ऐ औंदा महाराज जी। कोई आखे बंदा भी अपनी मर्जी कन्नै नेईं कोई औंदा, जिसी खिच्चे ओह्, जेह्दे उप्पर ओह्दा कृपा ऐ, उसी उन्न औना। उस्सै मौके मां ने ओह्दे अग्गूं बट्टा चुक्केआ ते इ'यां संडियै तलाऽ च सुट्टी ओड़ेआ। मां गी केह् पता कि केह्ड़ी पूजा करा दा ऐ। मां ते सोचा दी इ'यां बच्चा ऐ, पर ओह्दी पूजा शिवजी स्वीकार करदा जा दा। जिसलै बट्टा सुट्टी ओड़ेआ ना मां ने, मां बी अपनी जगह स्हेई ऐ, सवेरे दा चापी मारियै बैठे दा, न्हेरा पेई गेआ, उट्ठा दा गै नेईं। उस राजे दी पूजा दा रंग चढ़े दा। जिसलै मां ने बट्टा सुट्टी ओड़ेआ ते ओह् रोन लगी पेआ, बिलन लगी पेआ। मां सौड़ियै आई, आखन, "जा बिलदा रहो।" मां गी केह् पता केह्ड़ी पूजा करा दा ऐ। जिसलै मां घर आई ने सेई गेई ना, ते जित्थे ओह् बिला दा हा ना, रोंदे रोंदे बेहोश होई गेआ। हे भोले बाबा, हे महादेव, एह् केह् बनी गेआ? मेरी मां ने तुसेंगी मेरे कोलू दूर करी ओड़ेआ। रोंदे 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 बेहोश होई गेआ। महाराज जी, जिल्ले बाद होश आई, जागे, बैठे दा हा, उत्थे इक विशाल मंदर बनी गेदा, ओह् जेह्ड़ा अज्ज बी महाकाल दा मंदर ऐ। जिल्ले होश आई, घैंटे बाद उट्ठेआ, सुन्ने दे कलश लग्गे दे मंदरा गी, बड़ा विशाल मंदर, बड़ा सोह्ना शिव जी दा दरबार बने दा। ओह् उट्ठियै दिखदा ऐ, केह् बनी गेआ एह्? मां सवेरे उट्ठी दिक्खी, बड़ा विशाल मंदर बनी गेदा। मारे पूरे शैह्र च गल्ल फैली गेई कि ग्वालन दे बच्चे ने शिव जी गी पाई लेआ, शिव जी महाराज ने ओह्दे लेई मंदर बनाया, शिव जी ने ओह्दा मैह्ल गै सुन्ने दा बनाई ओड़ेआ उस बच्चे दा। जिसलै राजे कोल खबर गेई, सारे खबर गेई, राजा जेह्ड़ा रोज पूजा करदा हा ज्हारां मटकें कन्नै, राजा बी शिव जी दा भगत हा। जिसलै राजे कोल खबर गेई कि तेरे राज विच इक ग्वालन दे बच्चे गी शिव जी मिली गेआ, बड़ा विशाल मंदर बनाई ओड़ेआ उन्नै। शिव जी दे भगत केह् निं करी सकदा? उस्सा समें राजा बी ओह्दे दर्शन करन आया। तां लोक आखदे, जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होई जाए, ओह् मूल्यवान बनी जंदा। महाराज जी, भगवान आखदे, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" भगवान दे चरणें लग्गने आह्ले बंदे दा मुल्ल पौंदा ऐ, इ'यां बंदे दा कोई मुल्ल निं ऐ, इ'यां रुलदा गै रौंह्दा। बड़े बड़े, जिसी कोई नहीं पुछदा बेचारे गी, उसी मिलने लेई राजे औन लगी पे। इक कृपा होंदी भगवान। राजा भी मिलन आया। जिसलै राजा ने दिक्खेआ बड़ा विशाल मंदर बने दा, ग्वालन दा बच्चा, कीर्तन होआ दे, नमः शिवाय, नमः शिवाय होआ दे, महाराज जी राजा हैरान होई गेआ। राजा भी उस बच्चे गी चुकदा ते अपने गले लांदा, क्योंकि ओह् भी शिव जी दा भगत ऐ। अखंड कीर्तन चली पेआ उत्थे उस बच्चे दे मंदर दे विच। उस बच्चे दी कुल्ली पुट्टियै सुन्ने दा मैह्ल बनी गेआ उत्थे। महाराज जी, शिव जी दी कृपा कन्नै जिसलै एह् गल्ल होई ना, ते आखदे सारे खबर फैली गेई, खंड कीर्तन होना शुरू होई गेआ। राजा भी राज मंत्रियें गी छोड़ी बैठा ते आपूं बेहियै ते शिव शिव जपदा रौंह्दा उत्थे। भगत कट्ठे होइयै शिव शिव जपदे रौंह्दे। इन्ने चिरै गी बाकी राजें गी पता लग्गा कि राजा ते इ'यां राम राम जपदा रौंह्दा, कीर्तन करदा, चलो इसी घेरा मारचै, लुट्टी लैचे एह्दा सब कुछ। कोई पंज सत्त राजे उज्जैन नगरी दे दुआले घेरा मारी लेआ फौजां लेइयै। अग्गें राजा ते ओह् ग्वालन दा बच्चा कीर्तन करा दे हे। महाराज जी, जिसलै उ'नें घेरा मारी लेआ ना दुआले, पूरी नगरी गी घेरी लेआ। राजे गी सनाया, "तेरी नगरी ते सारी घेरी लेई ऐ बाकी आह्ले राजे।" ते ओह् उस्सै मौके शिव जी दी शरण च गेआ, आखन लगा, "महादेव, हुन रक्षा कर।" महाराज जी, उस्सा मंदर विच हनुमान जी प्रकट होई गे। बोलो हनुमान जी महाराज की जय। सच्चें दा हनुमान प्रकट होई गेआ। शिव जी हनुमान है गै इक न ते शिव जी गी ते हनुमान बनियै ते राम दी सेवा करा दे। तुस गांदे नी हनुमान चालीसा च, "शंकर सुवन केसरी नंदन", कि शंकर गै स्वयं केसरी नंदन बने दा ऐ। हनुमान दे पिता दा नां हा केसरी ते नंदन हुंदा बच्चा। शंकर सुवन केसरी नंदन, शंकर गै हनुमान बनियै आए दे। है नी चालीसा च नी गांदे तुस? शंकर सुवन केसरी नंदन। हनुमान प्रकट होई गे। हनुमान ने उस ग्वालन दे बच्चे गी चुक्केआ ते अपनी गोदी च बठाया। सारी दुनिया हैरान होई गेई, कुत्थे ग्वालन दा बच्चा जिसी कोई पुछदा नहीं ही? बड्डे बड्डे राजे भी उसी गले ला दे, देवी देवता भी आनियै ते उसी गले ला दे। एह् होंदी भगवान दी कृपा। जिस दिन थुआड़े उप्पर भगवान दी कृपा होई गेई, उस दिन तुसें हर कोई गले ला, हर कोई गले ला। इत्थे लोक गै निं लागन, देवता भी लागन तुसें गले। ते जे भगवान दी कृपा निं होई ते इत्थे गै खज्जल होंदे रौह्गे ओ, इत्थे गै भूत प्रेत बनियै भड़कदे रौह्गे ओ। कृपा करने दा इ'यै जन्म ऐ। महाराज जी, हनुमान ने चुक्केआ, गोदी च बठाया। जिसलै बाकी राजे जेह्ड़े हमला करन लगे हे, उ'नेंगी पता लग्गा हनुमान जी प्रकट होए दे न। सारे राजे आए, उ'नें मत्था टेकेआ। हनुमान ने आखेआ, "गल्ल सुनो मेरी, खबरदार इस राजे दी नगरी आह्ले पासै बी दिक्खेआ।" जिन्न इस राजे दी नगरी आह्ले पासै दिक्खेआ, क्योंकि शिव जी दा भगत ऐ, एह् महाकाल नगरी बनी होई ऐ। जिन्न बी इस राजे आह्ले पासै दिक्खेआ, एह् मेरा गुर्ज दिक्खी लैओ, हनुमान दा गुर्ज तुसेंगी पता किड्डा ऐ? सारे राजे पैरें डिग्गी पे हनुमान दे। उसलै हनुमान ने उपदेश दित्ता सारे राजें गी। उन्न आखेआ, "एह् जेह्ड़ा ग्वालन दा बच्चा ऐ, इसी में आशीर्वाद दिन्ना।" क्योंकि इन्न इक दिन राजे दी पूजा दिक्खी ही, एह्दा मन बी करी पेआ हा कि में बी पूजा करां। तुस बी कुसै दी पूजा करदे दिक्खा करो, तां बी पाप खत्म होई जाग। करनी ते बड़े पुन्न चाहिदे, पूजा करने लेई ते मते पुन्न चाहिदे। चलो दिक्खी गै ओड़ो। हनुमान ने आखेआ, "में आशीर्वाद दिन्ना इस ग्वालन दे बच्चे गी कि एह् बच्चा हून इस जगह च शिव जी दा महान भगत होग, जिसलै शरीर छोड़ियै जाग ते सिद्धा शिवलोक च जाग। हजारां साल शिवलोक विच रौह्ग, जिसलै द्वापर युग आग ते इ'यै ग्वाला नंद बाबा बनग, एह्दे घर साक्षात कृष्ण भगवान अवतार लै।" हनुमान ने आखेआ कि जिसलै द्वापर युग आग, इ'यै ग्वाला नंद बाबा बनग, एह्दे घर भगवान पुत्तर बनी जाग। एह् शिव जी दी पूजा दा फल ऐ। दिक्खो, शिव जी दी पूजा दा फल कि भगवान गी पुत्तर बनने पेआ ओह्दा। उ'ऐ ग्वाला फिर नंद बाबा बनेआ द्वापर युग च। नंद बाबा बी ग्वाला हा, 9 लक्ख गौ, ते भगवान ओह्दे घर पुत्तर बनी आया। एह् हनुमान दा आशीर्वाद। और शंकर भगवान महाकाल दे रूप च प्रकट होई गे। जय महाकाल, जय जय महाकाल। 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 शंकर भगवान की जय। जय। शिव जी गी महाकाल आखदे। काल होंदी मौत, ते जेह्ड़ा मौत दा बी हैड होवे उसी महाकाल, जेह्दे अंडर च मौत होवे, जेह्दा मौत बी कक्ख निं बगाड़े। काल ने सब कुछ निंगली ओड़ना, एह् धरती बी निंगली ओड़नी, सूरज चन्न सब, इंदी बी उम्र ऐ, लेकिन जेह्ड़ा महाकाल दा भगत ऐ उसी काल बी कक्ख निं करी सकदा। महाकाल ने उसी काल बी, आखदे इक बारी शिव जी ने मौत गी गै मारी ओड़ेआ। जेह्ड़ी मौत सारें गी मारदी ऐ, शिव जी ने उस मृत्यु गी मारी ओड़ेआ। कैली? भगतें दी खातर। शिव जी दी पूजा करने आह्ला शिव जी दा भगत मरदा निं ऐ, अमर होई जंदा, क्योंकि ओह् अमरनाथ आ। ओह् अमरनाथ दी पूजा करने आह्ला अमर होई जंदा। एह् अमरनाथ दा जग चला दा। मारकंडे शिव जी दे भगत होए, मारकंडे, जिदी उम्र 12 साल ऐ। ते जिल्लै हर बरसगंढ आनी बच्चे दी, ते मां प्यो ने रोन लगी पौना। जिल्लै बच्चे दा जन्मदिन औना ना, ते मां प्यो ने रोना। जिल्लै 11वीं बरसगंढ है ना, 11वां जन्मदिन, ते मारकंडे आया ते अग्गें मां प्यो रोआ दे। मारकंडे ने पुच्छेआ मां प्यो गी, "तुस की रोआ दे? जन्मदिना उप्पर लोक लड्डू बंडदे, खुशियां मनांदे, ते तुस रोआ दे? जन्मदिना उप्पर ते मां प्यो खुशियां मनांदे, ते तुस मेरे जन्मदिना उप्पर रोंदे, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "बच्चू, तेरे कोल मरने गी 1 साल बाकी रेही ऐ। क्योंकि जिसलै तू पैदा होया हा ना, उसलै आकाशवाणी होई ही कि तेरे पुत्रा दी उम्र 12 साल ऐ। ते इस करियै अस रोने आं कि 1 साल रेही गेआ पुत्तर तू, कल्ला-कल्ला पुत्तर आ तू साढ़ा। उन्न आखेआ, "पिता जी, मैं महाकाल दी पूजा करंग, मैं शिव जी दी पूजा करंग, मौत मेरा कक्ख नहीं बगाड़ी सकदी। क्योंकि मैं कथा च सुने दा ऐ, मैं सत्संग च सुने दा ऐ कि जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह्दे मौत भी उस प्रणाम करदी ऐ।" उस्सा मौके मारकंडे ऋषि, 1 साल रेही गेदा हा मरने गी, ते घरा चली जंगल च इक पराना जेहा शिव जी दा मंदर दिक्खेआ नदी दे किनारे। उस मंदर च बेही गेआ शिवलिंग कोल, बस बिल पत्तर चढ़ान लगी पेआ ते महामृत्युंजय दा जप कर लगी पेआ। महामृत्युंजय दा जप कर लगी पेआ मारकंडे। महामृत्युंजय गी संजीवनी मंत्र आखदे, रोगें गी दूर करदा, मौत गी भी जित्ती लैंदा महामृत्युंजय जपने आह्ला बंदा। महामृत्युंजय दा जप करा दा हा ते महामृत्युंजय दा जप करदे करदे कन्नै बिल पत्तरां चढ़ांदा जा दा, कन्नै महामृत्युंजय दा जप करदा जा दा। जि'यां अस इत्थै करा दे होन्ने आं पूजा सवेरे, मजा आई जंदा, आनंद आई जंदा। खैर, अस ते गरीब लोक आं, साढ़े कोल ते इन्नी समग्री गै नहीं ऐ। अस केह् चढ़ाई सकने आं भगवान अग्गें? साढ़े ते पल्ले कक्ख नहीं। पर लोक बड़ी बड़ी शैल पूजा करदे भगवान। उस्सा मौके महाराज जी मारकंडे पूजा करा दा हा, जिसले मरने आह्ला दिन आया ना, अज्ज मरना हा ते मौत आई गेई उस मंदर च। मौत आई गेई, मौत निश्चित ऐ। ओह् पूजा करा दा ऐ, अक्खां बंद करियै महामृत्युंजय दा जप करा दा मंदर च बेहियै, पिच्छे मौत खड़ोती दी। मौत सोचा दी एह्दा जप खत्म होवे ते इसी लेचे, पर ओह्दे मुंहा चों जप चली जा दा। ऐसा होई गै नहीं सकदा कि तुस जप करो ते तुसें मौत लैन आई जाए। मौत भी इन्ना चिर उस बंदे गी स्पर्श नहीं करदी जेह्ड़ा जप करा दा होवे। हुन मारकंडे जप करा दा ऐ, मौत पिच्छे खड़ोइयै बलगा दी ऐ। पे एह्दा जप मुक्के ते इसी लेचे, पर ओह् जप, मौत पिच्छे खड़ोती दी ऐ, काल पिच्छे खड़ोते दा ऐ। जिसलै मौत बलगदी रेही, बलगदी रेही, उन्नै जप नहीं खोलेआ, अक्खां बंद करियै इ'यै आखी जा दा, "भोले बाबा महादेव, मिगी मरने दा डर नहीं ऐ, क्योंकि मरना ते इक दिन ऐ, पर प्रभु, एह् जेह्ड़ी मी तेरी पूजा करा दा ना, एह् बंदा मनुक्ख बनियै गै करी सकदा ऐ, होर जोनी च नहीं करी सकदा। जिसलै डंगर बनी जाग, फिर कैह्दी पूजा करनी? पशु पक्षी बनी जाग, कैह्दी पूजा करनी? मनुक्ख गी अधिकार ऐ पूजा दा।" मारकंडे आखा दा, "प्रभु, के मिगी मरने दा डर नहीं ऐ कि मैं मरां, मरना ते इक दिन ऐ, पर प्रभु, जे मैं मरी गेआ ते तेरी पूजा कि'यां करङ? तेरी पूजा दा बड़ा मजा आवा दा।" जिसलै मारकंडे ने पिच्छे दिक्खी मौत, मारकंडे ने शिवलिंग गी कलावा मार लेआ, इ'यां बाह्मां च लेई लेआ शिवलिंग ते रोन लगी पेआ, "महादेव, महादेव।" 12 साल दा ते बच्चा हा, जोरी जोरियै कर लगी पेआ, "महादेव, महादेव।" इन्ने चिरै गी मृत्यु ने पिच्छू दा रस्सा ओह्दे गला च पाया। धरीकियै लेना हा नी, जमदूत लेंदे न, मौत आई दी ही उसी लैन। जिसलै ओह्दे रस्सा गला च सुट्टेआ ना, ते उन्न अग्गें शिवलिंग गी कलावा मारी ओड़ेआ। महादेव, महादेव करा दा हा। महाराज जी, उस्सा शिवलिंग दे बिच्चों शंकर भगवान प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। बड़ा विशाल शंकर भगवान दा स्वरूप, तीसरा नेत्र चों अग्ग निकला दी। शंकर भगवान मृत्यु गी आखन लगे, "ओ मृत्यु, तू किस लेई आया मेरे मंदर च?" आखन लगा, "महाराज जी, इदी उम्र खत्म होई गेई ऐ बच्चे दी, इदी उम्र खत्म होई गेई ऐ, अज्ज 12 साल खत्म होई गेई ऐ, इसी लैन आया।" शंकर भगवान ने आखेआ, "मौत गी, ओ मूर्खा, तुगी निं पता कि मेरे मंदर च बेहियै मेरा मंत्र जपा दा ऐ? तुगी निं पता कि मेरे मंदर च बेहियै मेरी पूजा करा दा ऐ? तेरी कि'यां जुर्रत पेई कि मेरे मंदर दे अंदर तू आई गेई?" काल गी शिवजी आखा दे, शिवजी महाकाल हे। शिवजी ने आखेआ कि मेरे भगत अल दिक्खने दी तेरी जुर्रत कि'यां होई? शंकर भगवान ने त्रिशूल लेई ते मौत गै मारी ओड़ी, मृत्यु गी गै मारी ओड़ी। "ते तू मेरे भगत गी लैन की आई?" मौत डरदी ऐ, जेह्ड़ा शिवजी दा भगत होंदा, ओह्दे कोल मौत डरदी ऐ। मौत ते डरदी, ओह्दे कोल बी निं औंदी। आज्ञा कन्नै औग जिसलै औग। जिसलै मृत्यु गै मारी ओड़ी ते फिर लोक मरङन कि'यां? जिसलै मौत गै मरी गेई ते फिर मरङन कि'यां? हाहाकार मची गेई। पूरी ब्रह्मपुरी च सारे देवता आई गे, हाहाकार मची गेई कि जे दुनिया मरग गै नेईं ते इस धरती उप्पर ते इन्ना ज्यादा लोक होई जाङन, कोई स्हाब निं। मरना ऐ कुसै ने निं। जे इक साल कदें मरना बंद होई जाए ते धरती ते धसाई ओड़न लोक ख'ल्ल। एह् ते खरा मरने आह्ला कम्म चला दा। इक साल कदें मरना बंद होई जाए ते किन्ना कुछ होई जाए। डंगर बी मरना बंद होई जान, पक्षी बी मरना बंद होई जान, मनुक्ख बी मरना बंद होई जान ते धरती गी ते पैरा कन्नै दब्बी ओड़ने। खरा कम्म ऐ जेह्ड़ा कन्नै कन्नै साफ होंदा जा दा कम्म। औंदे जा दे ते जंदे जा दे। जिसलै मौत गै मरी गेई, हाहाकार मची गेई, सारे देवी देवता उस मंदर च आइयै महादेव दियां स्तुतियां करा दे, बोले, "बाबा, एह् तुसें केह् कीता? तुसें मौत गै मारी ओड़ी, हून कि'यां दुनिया मरग?" भगवान ने आखेआ, "तुसें निं पता कि में महाकाल आं, ते मेरे भगत अल जेह्ड़ा दिक्खग, में निं उसी छोड़दा, भामें मौत होवे ते भामें जेह्ड़ा मर्जी होवे।" जिसलै मृत्यु मरी गेई ते मृत्यु दा पिता जमराज आया। मृत्यु दा पिता कु'न ऐ? जमराज। जमराज दौड़ेआ, मेरी धी मारी ओड़ी। दौड़दा मंदर च आया, गुस्से च मारकंडे गी लेन लगा खिच्चियै, संडे उप्पर बेहियै। भगवान ने जमराज गी बी मारी ओड़ेआ। जिसलै जमराज मरी गेआ ते फिर आई गेआ सूरज, क्योंकि सूरज दा पुत्तर कौन ऐ? जमराज। मृत्यु दा पुत्तर जमराज, जमराज दा पिता सूरज। सूरज बी दौड़ेआ कि मेरे पुत्तरा गी मारी ओड़ेआ। सूरज आखन लगा, "मी चढ़ना गै बंद करी ओड़ङ।" ते जिसलै महाराज जी दिन गै निं चढ़ग ते रात गै रौह्ग ते तां बी सृष्टि निं चलदी, फसलां कि'यां होनियां? सूरज बी दुखी होई गेआ, आखन लगा, "मेरा पुत्तर मारी ओड़ेआ, मेरी पोतरी मारी ओड़ी, मी चढ़ना गै निं।" सारे देवता कट्ठे होइयै शिव जी कोल आए, आखन लगे, "महादेव, जे सूरज चढ़ग नेईं ते सारी दुनिया खत्म होई जाग। महाराज, कोई कृपा करो, इ'नेंगी जींदे करो।" ते शिव जी कोल गै पावर ऐ जींदे करने दी। शिव जी ने आखेआ, "भी जींदे बी करङ इक शर्ता पर।" ओह् केह् शर्त? "अज्ज दे बाद च जेह्ड़ा मेरा भगत मारकंडे ऐ, पैह्ले एह् दस्सो कि एह्दी उम्र चार युग होई गेई, एह् मरग गै नेईं। ते मारकंडे ऐ जिदी उम्र किन्नी ऐ? चार युग। जिन 12 सालें मरना हा, ओह् अज्ज धोड़ी निं मरेआ।" अज्ज बी बच्चे दे जन्म दिना उप्पर ब्राह्मण लोक गोहे दा मारकंडे बनांदे न ते फिर ओह्दी पूजा होंदी। बच्चें दे जन्म दिन उप्पर पूजा कुदी होंदी? मारकंडे दी। मारकंडे शिव जी ने आखेआ कि मरग नेईं, क्योंकि मेरा भगत ऐ, इसी मौत निं मारे। सारे देवतें वचन दित्ता, "जाओ, जेह्ड़ा शिव जी दा भगत ऐ, मौत निं मारग, ओह् शिवलोक गी जाग। ओह्दे कन्नै मौत दा ते जमराज दा कोई कंटैक्ट निं ऐ, ओह्दे कन्नै सिद्धा शिवें दा कंटैक्ट होग अज्ज दे बाद।" फिर शिव जी ने मौत गी जींदे कीता, जमराज गी जींदे कीता। अदुआं दा जमराज बी एह् गल्ल जमदूतें गी आखदा, अपने जमदूतें गी, "भाई, इक गल्ल करेओ, जेह्ड़ा शिव जी दा भगत, दरवाजे अल बी निं दिक्खेओ। जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा होग, ओह्दे अल तुसें दिक्खना गै हैनी, क्योंकि ओह् शिव जी दा ऐ, सानू मतलब निं ओह्दे कन्नै।" जि'यां कुसै दा डायरैक्ट लिंक कोई चीफ मिनिस्टर कन्नै होवे जां प्राइम मिनिस्टर कन्नै होवे, ते एह् निक्के मुट्टे अफसर उसी छेड़दे गै निं। छेड़दा कोई उसी? आखदे, "नेईं, एह्दा डायरैक्ट लिंक ऐ, इसी निं छेड़ना।" इ'यां गै जेह्दा परमात्मा कन्नै लिंक होई गेआ, उसी फिर कोई बी निं छेड़दा, उसी पता कि एह्दा डायरैक्ट लिंक ओह्दे कन्नै ऐ। तो इस करियै शंकर भगवान गी तां महाकाल आखेआ कि काल बी जिदियां स्तुतियां करदा ऐ, मौत बी जिदी पूजा करदी ऐ, ओह् ऐ महाकाल। ते महाकाल दा जग चला दा ऐ। रुद्र जग जेह्ड़ा, ओह् महाकाल दा जग ऐ। कि एह् जग कन्नै साढ़े पाप निंगली ओड़ने सारे इस काल ने। जेह्ड़े पाप होए दे न, कलेश, दुख, दलिद्दर, एह् सब इस जग च औरतियां होई जानियां। इस करियै असें जग रक्खे दा ऐ शुद्धि वास्ते। तो एह् अज्ज जग दा पंजमां दिन होई गेआ। हून एह् 23 तरीक इस जागे दी पूर्णाहुति ऐ। दिन ऐवें लंघदे जा दे। तो अज्ज दी एह् सूचना ऐ कि अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ सारी संगत लेई, ओह् साढ़े लंबड़दार मदन लाल शर्मा हुंदी तरफा, उं'दे नां दी ताड़ी मारो। उं'दे सपुत्र कर्ण शर्मा। एह् थोड़ी जेही सूचना होर सुनी लैओ। एह् अज्ज साढ़े कोल थोड़ी सेवा आई ऐ ग्रां दी। श्याम लाल शर्मा मंदर आह्ले, थुआढ़े ग्रां दे मंदर आह्ले जेह्ड़े श्याम लाल शर्मा, उ'नें 5100 रपेआ इस रुद्र जग च दान कीता, उं'दे नां दी ताड़ी मारो, जेह्ड़े मंदर दे पुजारी न। स्वर्णो देवी, स्वर्णो देवी गीते। मैं इक्को गल्ल पढ़ी दी ऐ शास्त्रें च कि साधु भूखा भावका धन का नाहीं, जो धन का भूखा वो साधु नाहीं। साधु जेह्ड़ा ओह् कुसै कोलू मंगदा निं ऐ, ओह् दिंदा ऐ। ते मैं देइयै जाना तुसें, लेइयै कक्ख निं जाना। देइयै जाना, लेइयै कक्ख निं। 50,000, 60 ते सिर्फ जगशाला बनाने आह्ले लेई गे। इ'यां बी गल्ल करा दा, डेकोरेशन आह्ले 25-30 ज्हार रपेआ इ'नें लेई जाना। मतलब मिगी एह् थोड़े ऐ भी कुछ बी इत्थूं लेई गे। मेरा एह् ऐ भी तुस लोकें गी सनातन कन्नै जुड़ो, थुआढ़े बच्चे दिक्खन साढ़ा केह् सनातन ऐ। राम नाम कन्नै जुड़ो, कृष्ण नाम कन्नै जुड़ो। नेईं जुड़गे ते दुखी होई जागे, ओह् परेशान होई जागे। आखदे जे धर्म कोलू बेमुख होंदा, ओह् दुखी होई जंदा। तो मिगी कोई स्वार्थ होवे, मिगी कोई स्वार्थ नहीं। मी दस्सो, इत्थे छोड़ियै मैं कुतै भी जग करने जां, मैं कदें नहीं कुसै गी आखेआ कि मिगी रपेआ दे। मैं बस बेही जन्ना, करने आह्ला मेरा भोले बाबा होंदा। उन्न आपूं गै बंदे फड़ी फड़ियै ते लेआंदे रौह्ना। आखदे मंगियै लैना ओह् निं होंदा, जेह्ड़ा आपूं देवे ओह् अमृत होंदा। अमृत ओह् ऐ। जि'यां हून साढ़े चौधरी साहब होर खड़े होइयै, 22 तरीक लंगर मेरा, एह् अमृत ऐ। ते जे मी आखदा चौधरी जी तुस लंगर करो, ओह् निं ऐ, ओह् निं ऐ। तो इस करियै मी तुसें आखा दा, जे तुस मेरा साथ देओ ते खरे साला च मी दो बी करा करां, पर इक ते जरूर करा करां। ते जे तुसें साथ दित्ता ते फिर मेरी चलोबी अग्गें आंह्गर लेखा बज्जी जानी। क्यों कि मिगी पंजाब सिद्धा, हिमाचल सिद्धा बेह्ल गै निं होंदी। बड्डे बड्डे मट्ठें दे बिच मेरे प्रोग्राम होंदे न। काठगढ़ मठ होई गेआ, इ'यै बड्डे बड्डे मट्ठें। तो मी सिर्फ इ'यै आखना कि एह् परानी संगत है बेचारी, पैह्ले पैह्ले जुड़े दे। खैर, ओह् ते हून मी दिक्खा दा, 20-22 साल पैह्ले दियां संगतां, अग्गें मिगी बी बंदे आखा दे, "महाराज, पैह्ले बड़ी संगत इत्थै थुआढ़े पिच्छे होंदी ही।" में आखेआ, "हून केह् करां, जेह्ड़ी होंदी ही, ओह् जां ते बेचारे चली गे, ते जेह्ड़े रेही गे, ओह् लंगड़े होई गे।" जेह्ड़े पराने हे, अद्धे दुब्बे चली गे, ते जेह्ड़े रेही गे मेरे साथी, ओह् बेचारें कोलू चलन निं होंदा। हून अग्गूं नमें बंदे ना, आस्ता आस्ता फिर भगवान दी कृपा होग। तो इस करियै इ'यै लेआ संत बड़े घट्ट लभदे, जेह्ड़े जेब चू लाइयै जान, इ'यै लेह् निं लभदे ऐ, जेह्ड़े बोझे चू लाइयै जान। एह् बड़े लक्खें चू घट्ट होंदे, बड़े घट्ट होंदे। तां लोक तरसदे न मिगी, भई जोगिंदर शास्त्री कुतै सानू लब्भे, प्रोग्राम करे। तो मी तां दस्सा दा कि तुस मेरा साथ देओ। साथ सिर्फ तुसें मूंडा कन्नै रक्खना, बाकी मी थुआढ़े कोलू मंगना, अपनी मर्जी कन्नै। थुआढ़े कोल 2 रपेऽ न, 2 देओ, 5 मत देओ। देइयै जेह्ड़ा पछताना, ओह् दाना निं लगदा। एह् बी चेता रक्खेओ। केईं लोक देइयै पछतांदे, ओह् निं लगदा ऐ। इन्ना हारा करना जिन्ना हारा खुशी खुशी कन्नै हो। जे साढ़ी औकात 50 रपें दी ऐ ते 100 दा निं करना, 50 गै करना। जेह्ड़ा देइयै पछताना, ओह् दान निष्फल होई जंदा। तो जो जिन्नी बी साढ़ी अपनी ऐ, एह् दिक्खो, जिनें लोकें दित्ते न, परमात्मा दा, मी आखना, परमात्मा इंदे पर्स भरियै रक्खेआं, इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। क्यों? इ'नेंगी मता देआं, मता दिंदा रब्ब उसी गै जेह्ड़ा लांदा ऐ, जे लांदा गै नेईं, फिर रब्ब आखदा, "इसी देना कैह्दे लेई? इ'न्न लाना गै नेईं ऐ।" तो इ'नें सज्जनें जि'नें दान कीता ऐ, चलो, एह् साधु ब्राह्मण दी दक्षिणा च कम्म औङन। जेह्ड़े इत्थै ब्राह्मण इन्ने इन्ने मंत्र बोला दे न, उंदी दक्षिणा च कम्म औङन, कोई हवना दी समग्री च कम्म औङन, अच्छी जगह लग्गने। ते जेह्ड़ा अच्छी जगह पैसा लग्गे, आखदे ना, सत्पात्र गी दित्ते दा दान करोड़ गुणा फल ज्यादा दिंदा ऐ। घर बिच कीते दा दान 10 गुणा फल दिंदा, गौशाला च दित्ते दा दान 100 गुणा फल दिंदा। जेह्ड़ा गौशाला च दान करना, ओह् 100 गुणा होई जंदा। जेह्ड़ा गंगा दे किनारे दान करना, ओह् 1000 गुणा होई जंदा। ते जेह्ड़ा सत्पात्र गी दान करना, ओह् करोड़ गुणा होई जंदा। सत्पात्र होंदा जेह्ड़ा अच्छी जगह थुआड़ी कमाई गी लाए, अच्छी जगह थुआड़े पैसे लाए। इत्थै सामने दिक्खा दे तुस, इक इक रपेआ थुआड़ा अच्छी जगह लग्गा दा, कोई गलत जगह नहीं लग्गा दा। 1 रपेआ बी थुआड़ा चंगी जगह जा दा, कुसै ब्राह्मण दे मुख च जाग, कुतै देवी देवतें दे मुख च जाग। बस एह् चीज सोचियै दान करना, कुकर्मी गी दान नहीं करना। भगवान ने दान दियां बी विधियां दस्सी दियां न। भगवान ने आखेआ, जेह्ड़ा कुकर्मी गी दान करदा ऐ, देने आह्ला बी नरका च जंदा ते लैने आह्ला बी नरका च जंदा। सत्पात्र गी जेह्ड़ा दान करदा ऐ, ओह्दा दान केईं गुणा होइयै मिलदा उसी। तो इस करियै में तां सना दा हां, में बड़ा खुश होया कि जिनें सज्जनें इस जग च आहुति पाई ऐ, बहुत खुश होया। परमात्मा इंदे उप्पर होर किरपा करे, औंदे साला गी परमात्मा इ'नेंगी मालो माल करे। अज्ज ओह् जे 4-4 हजार देआ दे, अगली बारी ओह् 10-10 हजार इस जग च पान। परमात्मा इंदा भला करे। मेरे कोल ते इ'यै आशीर्वाद ऐ। ते तां मी दस्सा दा, तुस थोह्ड़ा जेहा मेरे कन्नै मुंडा रक्खेओ ते इ'यै ले उत्सव, जग, मेले होंदे रौह्ङन। ते जे तुसें गै निं साथ दित्ता ते फिर उ'ऐ मी दस्सा दा, फिर कि'यां होंदा? क्योंकि साढ़ा सारें दा धर्म ऐ एह्, इस मिलियै करना असें जो बी करना ऐ। बराबर धर्म ऐ, जिन्ना मेरा इन्ना थुआढ़ा बी ऐ। क्योंकि अस सनातनी आं सारे लोक, असें अपने धर्म लेई करना, अपने राम लेई करना, अपने कृष्ण लेई करना, अपने शिव लेई करना, कोई सानूं थोड़े करना असें, अपने भगवान लेई करा दे आं अस। अपने भगवान लेई नहीं करगे ते फिर करगे केह् होर? फर्ज बी ऐ साढ़ा करना। कैह्दे लेई असें कमाने न और कमाई कमाई कुत्थै सुट्टने न? गलत जगह लग्गङन, इत्थै लग्गे दे होङन, चिंता ते कोई नहीं ना ऐ। इस करियै एह् दान दी सूची ही। तो अज्ज लंगर जेह्ड़ा ओह् साढ़े लंबड़दार जी हुंदा ऐ, सारे ने आरती दे बाद प्रसाद खाइयै जाना। तो कल सवेरे फिर तुस, कल बड़ा अच्छा दिन ऐ करवा चौथ, बड़ा शैल दिन ऐ। इक ते व्रत बी होना ते दूआ हवन करने दा, पूजा करने दा मता फल मिलना। चौथ गी गणेश भगवान दा अवतार होया हा, गणेश दा अवतार होया हा चौथी गी। इस करियै करवा चौथ ऐ, गणेश भगवान प्रगट होए हे। तो ओह्दे कन्नै, गणेश भगवान दे प्रगट होने कन्नै सानू पूजा दा मता फल प्राप्त होना। तो इस करियै जन्म गणेश दा होए दा, पर मुख चंद्रमा दा दिक्खेआ जंदा। एह् तुसें कल सनागे कि जन्म गणेश दा ते मूंह चंद्रमा दा कैह्ली दिखदे। एह् कथा तुसें कल सनागे जे चेता रेही, चेता नहीं रौंह्दा हुन मिगी। जे तुस चेता करागे, सनागे भी चंद्रमा गी दिक्खेआ जंदा। जन्म ते गणेश दा होए दा, मुख चंद्रमा दा दिक्खेआ जंदा। इस करियै कल जेह्ड़ी पूजा दा फल ऐ, ओह् डबल होई जाना थुआढ़ा, क्योंकि कल त्यहार ऐ। पूजा त्यहार, दिन त्यहार आह्ले दिन पूजा दा फल मता होई जंदा। तां लोक जेह्ड़े दिन त्यहार आह्ले दिन पैह्ले सवेरे उट्ठियै न्हाई धोइयै मंदर जंदे, पूजा करदे, ते सानू एह्दा फल मता होई जंदा। तो कल त्यहार बी ऐ, कल इत्थै मंदर आओ, शिवे दा मंदर दरबार सज्जे दा, पूजा करो इत्थै, कल ओह्दा बद्ध फल होई जाना। परिक्रमा करो, परमात्मा दा कीर्तन सुनो। होर बेह्ले केह् करना? सेइयै होर मतियां बमारियां लाई लैगे, ओह्दा केह् फायदा? सगुआं खरा 9 दिन बैड बी बसोई लैग, गद्दे बी बसोई लैङन, जेह्ड़े डूंह्गे करी ओड़े दे न तुसें। तो इस करियै सारे खड़े होइयै आरती करी लैओ, टैम ज्यादा होई गेआ। ओह्दे बाद च परिक्रमा करियै लंगर खाओ। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगे धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे। पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षी माला बन माला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले सुवकारी। ओम हर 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 महादेव। तांबर पीतांबर। बागंबर अंगे, बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे। स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले बालेनाथ महाशिव। अर्धांगे धारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जय जोरिये बोला करो, सारे देवी देवता इत्थे आए दे न थुआड़े ग्रां च, उंदी पूजा होआ दी ऐ, उंदे पीठ लग्गे दे न। ओह् फिर तुसें आशीर्वाद दिंदे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। मसान देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना विश्व का कल्याण। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा मसान देवता दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव। तो सारे रोटी।